मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। बंसी विभूषित करनाभ नीरदा पीताम्बराधरोन्मफलाधरोष्ठता पूर्णेन्दु सुन्दर मुखा द्राविन्द नेत्रा कृष्णा परम तत्व किमपि हम न जाने। ओम श्री गणेशाय नमः। ओम श्री सरस्वती देवाय नमः। ओम श्री परमात्माय नमः। ओम मुनि वेद व्यासाय नमः। ओम श्री शुकदेव भगवानाय नमः। ओम श्री कुलदेवाय नमः। ओम श्री सतगुरुदेवाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसंत पारेभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ओम वायुनंदनाय नमः। शंकर भगवान की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। महाशक्ति चंपा शास्त्री महाराज की जय। बोलो दाता रणपत महाराज की जय। जयकारा शेरावाली दा, बोलो सच्चे दरबार की जय। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम। राम जय राम जय जय राम। श्री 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 राम जय राम जय जय राम। सीता राम बोलो सीता राम। सीता राम बोलो सीता राम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीता राम बोलो सीता राम। सीता राम बोलो सीता राम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। मुझ पापी को तारो राम। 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 देर न लाओ सीता राम। देर न लाओ सीता राम। सीता राम बोलो सीता राम। सीता राम बोलो सीता राम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। श्री राम जय राम जय जय राम। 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 सीता राम बोलो सीता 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 राम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। मुझ पापी को तारो राम। मुझ पापी को तारो राम। भगवान कहते हैं, अति पापी से भी पापी और अति नीच से भी नीच, जो एक बार मेरी शरण में आ जाता है, मैं उसको अपना बना लेता हूँ। भगवान आखदे, कोई किन्ना भी पापी बंदा होऐ, किड्डा भी कोई पापी बंदा होऐ, अगर मेरे सामने खड़ोइयै इक बारी आखी ओड़दा कि भगवान, मैं पापी बंदा हां, भगवान कदें भी ओह्दे अवगुण नहीं दिखदे, भगवान कदें भी ओह्दे दोष नहीं दिखदे, भगवान उसको अपना बना लेंदे। भगवान आखदे, पापी बंदे गी मैं बख्शी ओड़ना, पर अभिमानी बंदे गी मैं कदें नहीं बख्शदा। तुसें सुनी होनी कथा कि राजा बलि तिन्न लोक दा राजा, पर पिछले जन्म च इक जुआरी, महान पापी बंदा। केड्डा पापी ही कि जिदी बुद्धि गै भ्रष्ट होई गेदी। जि'यां जि'यां मनुक्ख पाप करदा, ओह्दी बुद्धि जेह्ड़ी ओह् भ्रष्ट होई जंदी। ओह्दे अंदर सोचने दी शक्ति खत्म होई जंदी। और जि'यां जि'यां इंसान पुन्न करदा, ओह्दी बुद्धि महान होई जंदी। राजा बलि पिछले जन्म च इक जुआरी और महाशराबी बंदा। मदिरा पान करना, जुआ खेलना, वैश्या कन्नै रौह्ना। इक दिन जुआ खेलियै ना, हत्था च पैसे फड़े दे, इक बड़ा सोह्ना उ'नें पैसें दा गुलदस्ता लेआ कंजरी गी देने वास्तै। उस जुआरी दा जनाना हा इक वैश्या। बड़ा शैल इ'यां फुल्लें दा गुलदस्ता लेआ, जुए च पैसे जित्ते दे हे ते कंजरी गी देने वास्तै जा दा गिफ्ट। पता नहीं बंदे गी कुसलै ठोकर लग्गनी ऐ ते बंदे ने वापस आई जाना। ठोकर लग्गे बगैर इंसान परमात्मा दा नहीं बनदा। ठोकरां इंसान गी परमात्मा कन्नै मलाई ओड़दी। जे विभीषण गी रावण लत्त नहीं मारदा ते राम नहीं मिलदे। ते विदुर गी दुर्योधन गल नहीं लांदा कि तू साढ़े टुकड़े उप्पर पला दा, ते उसी भी कृष्ण नहीं मिलदे। ठोकरां इंसान गी परमात्मा आह्ले पासै लेई जंदी। ठोकर इक ऐसी चीज ऐ। राजा भरथरी होए, राजा भरथरी दा नां सुने दा होना कि जेह्ड़ा राजपाट छोड़ियै इक योगी बनी गेआ, इक फकीर होई गेआ, इक संत बनी गेआ। सुख छोड़ने बड़ी मुश्कल दी गल्ल होंदी ऐ, सुखें दा त्याग करना। और भगवान कहते हैं, जिसको मैं अपना बनाता हूं, पहले मैं उसको दुख देता हूं। दुख की दिन्ना, भला दुखें कोलों डरदा मेरा नां छोड़ी ते नहीं। जे ओह् दुखें कोलों डरदे मेरा नां छोड़े नहीं, ते फिर उसी मैं बड़े ज्यादा सुख दिन्ना। भला सुखें दे लालचा च मिगी भुल्ली ते नहीं जंदा। पर जिनेंगी लगन होंदी, जिंदे हट्ट रंगे दे होंदे भगवान दे नां च, उनेंगी ना सुखें दी परवाह होंदी ते ना दुखें दी परवाह होंदी। उनेंगी परवाह होंदी कुतै भगवान कन्नै साढ़ा प्रेम नहीं टुट्टी जाए। और जिस बंदे ने मनुक्ख जन्म लेइयै परमात्मा कन्नै प्रेम नहीं कीता, ओह्दा जन्म लैना दुनिया च व्यर्थ है महाराज। मनुक्ख जन्म लेइयै जिस बंदे ने भजन नहीं कीता, उन्नै दुनिया च कुछ भी नहीं कीते दा। और मनुक्ख जन्म लेइयै जिस बंदे ने परमात्मा नहीं पाया, उन्नै दुनिया च कुछ भी नहीं पाया। क्योंकि पार ऐ। राजा भरथरी ही ते राजे उप्परा योगी बनी जां फकीर बनी? पर बनेआ कि'यां? इक दिन राजा भरथरी शिकार खेढदा खेढदा कुतै उज्जैन उठी, महाकाल दी नगरी च, अवंतिका, शिप्रा नदी दे किनारे। इ'यां जंगलें च शिकार खेढा दा हा। रस्ते बिच गुरु गोरखनाथ कन्नै मेला होई। एह् जेह्ड़ा संत मिलना ना, एह् परमात्मा दी कृपा होंदी। मैं नहीं आखा दा, साढ़ी रामायण आखा दी। मोहे भाव भरोस हनुमता, ते बिनु हरि कृपा मिलो नहीं संता। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। आखा दे बिन हरि कृपा मिलो नहीं संता। जब तक बंदे उप्पर मुरली आह्ले दी कृपा नहीं होवे, उसी कुसा संत कन्नै मेला नहीं होंदा। तो प्रथम भक्ति संतन कर संगा। अज्ज धोड़ी दस्सो जे कुसा दा संतें बगैरा कल्याण होया होवे। राजा परीक्षित गंगा दे किनारे बैठे दा, जे सुखदेव मुनि जैसे महापुरुष नहीं मिलते ते नहीं कल्याण होंदा। धुंधुकारी प्रेत, जिन जन्म कोलू लेइयै मरण पर्यंत पाप कीते दे, जे उसी गोकर्ण जैसा महापुरुष नहीं मिलदा ते ओह्दा कल्याण नहीं। अजामल पापी, जिन महान पाप कीते दे हे, जे उसी संत नहीं मिलदे ते उस पापी दा भी कल्याण नहीं होंदा। संतें बगैरा कदे मनुक्ख दा कल्याण नहीं हो सकदा, कदे भी, कदे नहीं हो सकदा, जिन्ना मर्जी जो करो। क्योंकि भगवान ने आखी ओड़े दा ऐ, प्रथम भगति कर संतन संगा, दूसरे रति मम कथा प्रसंगा। श्री राम जय राम जय जय राम। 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 क्या आखे दा कि शुरुआत, प्रथम होंदी शुरुआत। पैह्ला डंडा गै बंदा उसलै चढ़दा जिसलै उसी कोई संत मिलदा। एह् पौड़ी दा पैह्ला डंडा ऐ। संतन कर संगा। संतें बगैरा अज्ज धोड़ी कुसा दा कल्याण नहीं, ना होई सकदा। राजा भरतरी शिकार खेलदे खेलदे जिसलै उज्जैन गेआ, उत्थे ओह्दा मेला गुरु गोरखनाथ। ते गुरु गोरखनाथ इक ऐसे महापुरुष न जेह्दे कन्नै 1.25 लक्ख साधु चलदा। लेकिन गुरु गोरखनाथ दा जन्म गोहे विच होया। चिक्कड़ा च कमला दा फुल्ल खिलदा महाराज। गुरु गोरखनाथ दा जन्म गोहे च होया, ढेरा च होया। हस्ती केड्डी बड्डी ही ना, शिवे दे अवतार। ते जन्म गोहे च। ओह् कि'यां होया कि गुरु गोरखनाथ दे पिता, गुरु गोरखनाथ दे गुरु मसिंद्री नाथ। इ'यां भिक्षा मंगन जा दे हे ते इक बूहे दे बाहर खड़ोइयै आखेआ, "भिक्षां देहि।" जेह्ड़ा असली साधु होंदा, ओह् कुसै दी ड्यूटी निं लगदी, पक्की गल्ल। जेह्ड़ा गुरमुख साधु होग, असली साधु, ओह् कुसै दा बूहा निं लगदा। ते जेह्ड़े बेगुरे, ओह् खरे लोकें दे अंदरें जाई बैठे होंदे। एह् बी पहचान, असली साधु बूहा निं लगदा। और असली साधु 5 मिंट कोलू कुसै दी ड्यूटी दे बाहर खड़ोंदा बी नेईं। जिसलै मछिंद्री नाथ ने भिक्षां देहि आखेआ, ते अंदरा इक माता, इक स्त्री आई, हत्था च आटा लेदा, आटे दी कौली लेई दी। सुनियो तो, आटे दी कौली लेई दी, जिसलै बाबे गी आटा पान लगी ते कन्नै कन्नै रोआ दी। साधु, साधु अंदर दया बड़ी। साधु कौन है? संत कौन है? भागवत दे 12वें स्कंद च संतें दे लक्षण दस्से। उद्धव भगवान को पूछते हैं, "प्रभु, संत कुसी आखदे? संत दे लक्षण केह् न? क्या कुसा वेश दा नां संत ऐ?" साधु वेश नहीं है, साधु सुभाऽ है। एह् नहीं कि लाल पीले कपड़े पाइयै कोई साधु बनी गेआ, नहीं। साधु इक सुभाऽ होंदा बंदे दा। उद्धव पुछदे, "प्रभु, संत कौन होंदे? कुसी आखदे संत?" तो भगवान कहते, "हे उद्धव, पहला संत दा लक्षण होंदा सादगी।" जिन्ना बंदा सादा होग, इन्ना भगवान दे लाग्गे। एह् चेता रक्खेओ। और जिन्नी ओह्दे च फूं फां मती होग, इन्ना रब कोल दूर। सादगी परमात्मा कन्नै मलाई होई। और जिन्ना बंदा रब दे लाग्गे पुज्जी जंदा, इन्ना ओह् सिंपल और सादा बंदा होंदा। इन्ना ओह्दे च नीमांपन आंदा ऐ। और जिन्ना रब कोल दूर बंदा होंदा जंदा, इन्नी ओह्दे च आकड़ आंदी जंदी। दूआ लक्षण होंदा कि ओह् समदर्शी होंदा। उसी हर कुसै बिच भगवान दे दर्शन होंदे। ओह् वाणी कन्नै, मन कन्नै, शरीर कन्नै कुसै गी कश्ट नहीं देता। तीसरा लक्षण ओह्दे च होंदा, वो मान रहित होता है और दूसरों को मान देकर वो खुश होता है। जेह्ड़े संत होन, ओह् दूए गी मान देइयै खुश होंदे ते अपने मान दी उ'नेंगी भुक्ख नहीं। भगवान आखा दे संतें दे लक्षण कि वो मान रहित होता है और दूसरों को मान देकर वो खुश होता है। उसी अपने मान दी भुक्ख नहीं होंदी ऐ, लेकिन दूए गी देइयै ओह् खुश होंदा, जेह्ड़ा महापुरुष बनी चुके दा। मैं सना दा हा कि ओह् स्त्री आटा पान लगी साधु गी ते रोआ दी। मछिंद्री नाथ ने पुच्छेआ, "सना देवी, तू की रोआ दी?" साधु हिरदा बड़ा नरम होंदा। साधु ते दूए गी रोंदे दिक्खी गै नहीं सकदा। साधु ते भ्रा पीड़ा गी दिक्खी गै नहीं सकदा। संत हिरदे नवनीत समान। संता दा हिरदा नवनीत मक्खन दी तरह मलैम। मक्खन ते अग्गी दे सेक कन्नै पिघली जंदा, संत दूए दी पीड़ा गी दिक्खी जंदी। नारायण। देवी, की रोआ दी? आखा दी, "महाराज जी, 12 साल होई गेआ ब्याह होए दे, कोई पुत्तर नहीं।" सब लोक गल्लां ला दे न, गली म्हल्ले आह्ले भी गल्लां लांदे, पड़ोसी भी गल्लां लांदे, रिश्तेदार भी गल्लां लांदे, सस्स भी गल्लां लांदी, ननानां भी गल्लां लांदियां, मैं बड़ी दुखी। साधु गी दया आई, तरस आई गेआ। साधु ने झोले विचों इक सुआह् दी पुड़ी कड्ढी। दिक्खो, सुआह् दी पुड़ी। संत जो कुछ दिंदा ऐ, ओह् सिर्फ ब्हाना होंदा ऐ, लेकिन ओह्दे पिच्छे अपनी तपस्या दिंदा ऐ। फला दा ते इ'यां ब्हाना रक्खे दा होंदा। सुआह् दी पुड़ी झोले चों कड्ढी, आखन लगा, "जा बेटी, एह् सुआह् खाई लै, औंदे सालै तेरे पुत्तर होग, और पुत्तर बी संत होग।" ओह् पुड़ी लेइयै जिसलै घर गेई, सस्स गी सनाया कि कोई साधु आए दा हा, उ'न्नै सुआह् दी पुड़ी दित्ती ऐ, खाई लैएआं, तेरे पुत्तर होग। सस्सा ने गालां कड्ढियां, उ'न्नै आखेआ, "कुत्थूं तूं जादू टोने करन लगी पेई, सुआहें कन्नै पुत्तर होंदे? चल सुट्ट इसी ढेरा।" दिक्खो संत दी कमाई, महापुरुष दी कमाई गै बक्खरी होंदी। महापुरुष बोलदा निं ऐ, महापुरुष लोकें गी करियै दसदा। ओह् बोलने कोला ज्यादा मेहनत करदा। बोलने दी जरूरत निं ऐ, बोलने कोला ज्यादा करने दी जरूरत ऐ। नारायण। उस्सै समें जिसलै सस्सा ने बी निक्खरेआ, ननाना ने बी निक्खरेआ, ते उ'नें सुआह् दी पुड़ी इक ढेरा पर सुट्टी। ओह् गुरुएं दा प्रसाद हा, महापुरुषें दा प्रसाद हा। ओह् पुड़ी सुआह् दी, खरे उ'नें 12 साल दी तपस्या ही सुआह् बिच पाई दी। महापुरुष जेह्ड़े तपस्या दिंदे न अपनी। ओह् बेचारी ने डरदे मारे सुआह् दी पुड़ी इक गोहे दा ढेर लग्गे दा हा, उत्थै सुट्टी ओड़ी। ओह् महाराज जी, साल भर उप्पर लोक गोहा सुट्टदे रेह्, सुट्टदे रेह्, सुट्टदे रेह्, बड़ा बड्डा ढेर लग्गी गेआ गोहे दा। 12 सालें बाद जिसलै दोबारा साधु आया, भिक्षां देही, जो फिर रोआ दी, जेह्दे कर्में च रोना उसी कौन स्हालग? पाप बंदे गी रुआंदे न, पाप बंदे गी गरीब करदे न, और पाप बंदे दा सत्यानाश करी ओड़दे न। उस्सै समें जिसलै ओह् फिर रोआ दी, साधु ने पुच्छेआ, "देवी, तू हून की रोआ दी? में तुगी सुआह् दित्ती ही, कुत्थै ही?" आखन लगी, "महाराज जी, ओह् सुआह् में इस ढेरा पर सुट्टी ओड़ी ही।" उ'न्नै आखेआ, "ओहो, तेरे कर्म सड़े।" जिसलै कर्म सड़े दे होन ते आशीर्वाद बी निं लगदे, आशीर्वाद बी परे परे लंघी जंदे। चल दस, कुत्थै सुट्टी दी ऐ सुआह्? जेह्ड़ी सुआह् दिंदे, ओह्दा केह् मतलब? चल दस। जिसलै गेई, आखन लगी, "इत्थै सुट्टी।" जिसलै ओह् ढेर पिच्छे कीता, परे परे कीता गोहा, उस गोहे दे ढेरा बिच्चों इक बड़ा सैल जागत निकलेआ, जेह्दा नांऽ गुरु गोरखनाथ। बोलो गुरु गोरखनाथ महाराज की जय। ओह् संतें दा प्रसाद हा। संत पैदा होया, मसिंदरी नाथ ने चुक्केआ, आखन लगी, "महाराज जी, मेरा पुत्तर।" उ'न्नै आखेआ, "हून तेरा निं ऐ, हून मेरा।" दिक्खो, किड्डी बड्डी हस्ती ते जन्म कुत्थों लै दी? नारायण। इस चाल्ली गुरु गोरखनाथ दा जन्म, जेह्ड़ा औने आह्ले समें च इक महान गुरु बने, संत बने। मैं गल्ल भरथरी राजे दी सना दा हा, चली गेआ कुतै। राजा भरथरी राजपाट छोड़ियै ते फकीर होई, साधु बनी गेआ। बनेआ कि'यां? इक दिन राजा भरथरी उज्जैन नगरी दे विच शिकार खेलदा खेलदा जा दा हा। रस्ते विच ओह्दा मेला गुरु गोरखनाथ कन्नै। जिसलै रस्ते च ओह्दा मेला गुरु गोरखनाथ कन्नै होया, ते गुरु गोरखनाथ गी प्रणाम कीती राजे ने, चरणें च बेही गेआ। रौला घट्ट पाओ यार, जां ते रौला पाई लैओ तुस। पाई ओड़ी, अजें कथा शुरू होई दी, अजें पैह्ले। रैह्न दे, हून पानियै बगैर केह्ड़ा र'वा दा? मैं सना दा हा, उस समें मेरे यार बंसी वाले, पानी बी पलैना उसलै जिसलै भजन लग्गे दा होऐ, कथा च पानी निं पलैना होंदा। फिर कथा च विघ्न पौंदा। कोई भजन कीर्तन होआ दा, फिर पलाई लैना। तो मैं सना दा हा, उस्सा समें गुरु गोरखनाथ राजा बेही गेआ संतें कोल, सत्संग होया। जिसलै न्हेरा पौन लगा, जि'यां 4-5 बजने ते थुआड़ा मन नट्ठी पौना घरा गी। इस मन गी थोड़ा जेहा समझा करो। एह् मना गी आखा करो, "एह् मना, तेरे आखे लग्गी असें लक्खां जन्म अपने बर्बाद कीते न। इस बारी तेरे आखे लग्गी नहीं चलना, तू साढ़े आखे लग्गी चल।" इस मना दे आखे लग्गियै तुसें लक्खां जन्म अपने बर्बाद करी ओड़े दे। शुक्र ऐ कुतै मौका दित्ता परमात्मा ने इस बारी मनुक्ख जन्म दा। एह् मनुक्ख जन्म कदूं मिलदा? जिसलै 84 लक्ख योनियें च जन्म लेई लेई, लेई लेई रूह थक्की जंदी, रोंदी करलांदी, यात्रा करी करी, फिर एह्दी रोने दी आवाज परमात्मा दे घर जंदी, फिर परमात्मा तरस खाइयै ते इक बार दिंदा जेह्ड़ी तुसें सारें गी लब्भी जंदी। इसी इ'यां व्यर्थ निं समझा करो। एह् दिक्खो कि किन्ना समां साढ़ा व्यर्थ लंघी गेआ, किन्ने साह साढ़े व्यर्थ चली गे। तुलसीदास ने ऐवें लिखी ओड़े दा रामायण च, "बड़े भाग मानुष तन पावा, ते सुर दुर्लभ सब ग्रंथ न गावा। साधन धाम मोक्ष कर द्वारा, ते पाही न जे परलोक सुधारा।" तुलसीदास आखा दा, "ओ बड़े उच्चे भाग तेरे, तू मनुक्ख बने। उच्चे भाग, बड़े भाग, बड़े ज्यादा। थोड़े भाग नहीं, मते भागें कन्नै तुगी मनुक्ख जन्म मिले।" तुलसीदास। सुर दुर्लभ सब ग्रंथ न गावा। सुर माने देवता। आखा दा देवता भी तरसदे न इस मनुक्ख जन्म गी जेह्ड़ा तुसें गी लब्भे दा ऐ। मैं नहीं आखा दा, साढ़ी रामायण आखा दी ऐ। ते रामायण दे उप्पर स्टैंप शिव जी ने लाई दी ऐ। शिव जी ने उप्पर सिग्नेचर, साइन कीते दे न, पास कीती दी ऐ। सुर दुर्लभ, देवतें गी दुर्लभ ऐ शरीर, देवता भी तरसा दे न इस मनुक्ख जन्म गी। तुलसीदास गी कुसै ने पुच्छेआ, देवता ते स्वर्ग बिच रौंह्दे, उत्थै मृत्यु बी हैनी, उत्थै रोग बी हैनी, उत्थै बुढ़ापा बी हैनी, उत्थै बमारी बी हैनी, छड़े सुख, ते फिर देवता इस मरने आह्ले शरीर गी की मंगा दे? देवता इस रोग लग्गने आह्ले शरीर गी की मंगा दे? तुलसीदास ने आख्या, "मन मना स्वर्ग विच भोग है ना, सुख है ना, पर स्वर्ग विच सत्संग दी घड़ी है नहीं जेह्ड़ी तुसें लब्भनी।" एह् है नहीं है उत्थे। उस सत्संग दी घड़ी लेई देवता मनुक्ख बनना चांह्दे न। प्यासे गी कुतै राम दी कथा सुनने गी लब्भे, कृष्ण दी कथा सुनने गी लब्भे। तुलसीदास आखा दे, सुख है ना, पर सत्संग नहीं है। सत्संग इ'यां लब्भी जंदा। भागवत दे शुरू च लिखे दा है कि करोड़ों जन्मों के पुण्यों से जीव को भागवत कथा सुनने को मिलती। करोड़ें जन्में दे पुण्य। थोड़ा जेहा जागने दी जरूरत है। समें गी बर्बाद मत करो, अग्गें बड़े बारी कीते दा बर्बाद। इस मना गी समझाना, मना साढ़े आखे लग्गियै चल, तेरे आखे लग्गियै चलगे, तू ते खड्डे सुट्टी ओड़गा सब। जेह्ड़ा जेह्ड़ा मना दे आखे लग्गियै चलेआ, ओह् नरका ही गेआ, क्योंकि मन सुखे दा सुआदी ऐ। लेकिन मना गी आखना, तू भी साढ़े आखे लग्गियै चल। कथा सुन राम दी, कथा सुन कृष्ण दी, जेह्ड़ा सनातन राम कृष्ण ने, इंदी कथा सुनो, तेरा भला होवे पापिया, तेरा कल्याण होवे, तेरा कोई सुधार होवे। केह्ड़े चक्करें च पेदा तूं? खाई ओड़ेआ, सेई ओड़ेआ, खाई ओड़ेआ, सेई ओड़ेआ, खाई ओड़ेआ, सेई ओड़ेआ। एह् ते डंगर बी करा दे न। घर बनाई ओड़े ते चिड़ी बी आलड़ा बना दी, चूहा बी अपने रुड्ड बनाई लै। बच्चे पैदा करी ओड़े, सूरा दे 12 बच्चे होंदे इक्को बारी, ओह् बी पला दे। लेकिन भजन कर, भजन मनुक्ख करी सकदा ऐ। कदें सुनेआ तुसें भी डंगरें बेहियै सत्संग कीता होवे? कदें सुनेआ तुसें भी डंगर मंदर गे होन? क्योंकि उंदी बारी लंघी गेदी ऐ, अज्ज साढ़ी बारी, अज्ज मनुक्ख दी बारी। जे मनुक्ख समां बर्बाद करगे ते मनुक्ख बी कुत्थै पुज्जी जाग, जित्थै पशु न, पक्षी न, वृक्ष न। सांभ अपने आप गी बड़ा, हरि दे चरणें मन ला, नारायण दे चरणें च मन ला, गोविंद दे चरणें च मन ला, तेरा कल्याण होना। राजा भरथरी गुरु दे कोल बेही गेआ, गुरु कन्नै सत्संग होया। जिसलै तरकालां पेइयां, जि'यां 5 बजने ते थुआड़ी मन चंचल होई जाने, नट्ठने गी दिल करना। घर जाना, पता गै नहीं घर असली केह्ड़ा ऐ। एह् पल्ली जेह्ड़ी ना थुआड़े कोल पैह्ले कुसै होर दी, उंदी नहीं बनी, अज्ज थुआड़ी ऐ, थुआड़ी बी नहीं बननी, कुसै नमें लोक आई। लेकिन सत्संग थुआड़ा बनना, सत्संग दी घड़ी थुआड़ी बननी ऐ। एह् अग्गी च बी नहीं सड़नी, एह् थुआड़े कन्नै जानी। कर्म कन्नै जंदा, शरीर कन्नै नहीं जंदा। कर्म थुआड़ा कन्नै जाना, कर्म सोहने करो। आखदे उस्सा समें जिसलै 5 बजे न्हेरा पौन लगा ते राजा भरथरी आखन लगा, "अच्छा गुरु जी, हून मैं चलेआ घरा गी।" गुरु गोरखनाथ ने आखेआ, "बौह् मड़ा, अज्जा दी रात संतें कोल कट्टी जा, सत्संग होग रातीं।" आखना, "महाराज जी, मेरे बगैरा ते मेरी घर आह्ली पानी बी नहीं पींदी, ओह् ते भुक्खी मरी जाग। संतें गी कौन चारे?" राजा भरथरी केह् आखा दा, "महाराज जी, जे मैं इत्थै रेहा ते मेरी रानी भुक्खी मरी जाग, ओह् ते पानी बी नहीं पींदी मेरे बगैरा। इक्को थाली च इक्को चिमचे कन्नै खन्ने आं।" ठगोआ दी दुनिया, ठगोवो जिन्ना मर्जी, अग्गें थोड़े ठगोए दे, अज्ज धोड़ी ठगोआ दे। जे भजन नहीं करा दे ते ठगोआ दे। ओह् गुरु गोरखनाथ आखन लगा, "छोड़ रानी गी, इत्थै बेहियै सत्संग करने अज्ज रातीं।" आखदा, "नहीं महाराज, रानी नहीं मेरे बगैरा पानी पी सकदी।" गुरु ने बड़ा रोकेआ, गुरु ने बड़ा रोकेआ, राजा नहीं रुकेआ। जिसलै नहीं रुकेआ, जेह्ड़ा बंदा संतें दी नहीं मन्ने, उन्नै खज्जल गै होना, होर कुत्थै जाना? जेह्ड़ा संतें दी नहीं मन्नना, ओह् इक जन्म नहीं खज्जल होंदा, 84 लक्ख जोनियें च खज्जल होंदा, जेह्ड़ा संतें दी नहीं मन्नदा। जिसलै नहीं मन्नेआ, गुरु गोरखनाथ ने आखेआ, "चलो, इसी दस्सी ओड़चे, ते दुनिया मतलबी ऐ महाराज, एह् दुनिया दा नकली प्यार ऐ, एह् दुनिया तुसें इन्ना चिर शैल लग्गा दी ऐ, ते तुस दुनिया गी इन्ने चिर शैल लग्गा दे, जिन्ना चिर थुआड़ियां लत्तां चला दियां। जिस दिन लत्तें जवाब देई ओड़ेआ, तुसें पानी नहीं पलैना तुसें, एह् बी दस्सी ओड़ना। थुआड़ी खट्टा दे लागै कुसै ने नहीं बौह्ना।" मैं दिक्खेआ, कल्ले रोने पौंदा ऐ। इन्ना चिर लोकें गी शैल लग्गा दे, जिन्ना चिर करियै देआ दे ओ। जिस दिन लत्तां जवाब देई गेइयां, कुसै ने मूंह नहीं लाना। रब दा भजन कर, हरि नाम जप। गुरु गोरखनाथ ने झोले बिचों इक फल कड्ढेआ, अमरी फल, अंबा दा फल। गुरु गोरखनाथ ने आखेआ, "जा राजा, फिर जे नेईं रौह्ना ते मैं स्वर्ग बिच गेदा हा, एह् मैं अमरी फल लेआंदे दा ऐ। जेह्ड़ा एह् फल खाग, ओह् बुड्ढा निं होग। जेह्ड़ा एह् फल खाग, ओह् जुआन रौह्ग। जेह्ड़ा एह् फल खाग, उसी रोग निं लग्गग। सदा गै सुंदर रौह्ग, बुढ़ापे कोलू बचे दा रौह्ग, नौजवान रौह्ग। ते राजा, एह् लै फल तूं खाई लै, सदा जुआन रौह्गा, बुड्ढा निं।" सुनो हुन कथा कि ठोकर कि'यां बंदे गी रब्ब कन्नै मलांदी। ठोकरां गै बंदे गी रब्ब कन्नै लेंदियां। ठोकरें बगैरा कोई निं रब्ब दा नां लैंदा। एह् मन इन्ना चलाक ऐ ना, तुसेंगी ठग्गा दा ऐ। इसी थोह्ड़ी रोक करा करो। एह्दियां बी मनदे र'वा करो, इसी अपनी मना करो। राजा उस फल गी लेइयै घर आया, गुरु गोरखनाथ दा फल। भरथरी राजा जिसलै घर आया ते राजा दा प्रेम रानी कन्नै, ओह्दी रानी बड़ी सुंदर, जेह्दा नांऽ पिंगला, बड़ी सुंदर रानी। राजा उस रानी दे मोह जाल दे विच फसे दा। जिन्ना मर्जी बंदा सुंदर होवे, जिसलै भगवान ने जोत खिच्ची लैनी ते लोक इक रात नहीं लभदे। जिन्ना मर्जी सोहना होवे, जिन्ना मर्जी करोड़पति होवे, बंदा इक रात नहीं लभदे। एह् इन्ना चिर गै मुल्ल ऐ थुआड़े शरीर दा, जिन्ना चिर बिच राम ऐ। जेल्लै राम निकली जाना, लोकें इक घैंटा नहीं तुसें पत्त रक्खना। फूकने आह्ली गल्ल गै। राजे दा रानी कन्नै बड़ा प्रेम हा। राजे ने सोचेआ, "एह् फल में रानी गी दिन्ना, मेरी रानी बुड्ढी निं होग, मेरी रानी जुआन रौह्ग, मेरी रानी सुंदर रौह्ग, उसी बुढ़ापा निं आग, क्योंकि प्रेम ऐ।" पर एह् दुनिया दा प्रेम नकली ऐ। जेह्ड़े ज्ञानी लोक न, जिंदियां अक्खां खु'ल्ली दियां, ओह् दुनिया कन्नै निं करदे, ओह् जग कन्नै निं करदे, ओह् जगदीश कन्नै करदे प्रेम। ओह् ठगोंदे ऐ भी। राजे ने ओह् फल आपूं निं खाद्धा, ओह् फल रानी गी देई दित्ता कि मेरी रानी सुंदर रौह्ग, बुड्ढी निं होग। राजे गी दित्ते दा गुरु गोरखनाथ ने फल, राजे ने आपूं निं खाद्धा, रानी गी दित्ता कि मेरी रानी बुड्ढी निं होग। हुन रानी दा प्रेम उस नौकरा कन्नै, कोतवाल कन्नै। साढ़े धोखे इत्थै, साढ़े धोखे, ऐवें ठगोई जा दी दुनिया। हुन रानी राजे गी बरतदी ही, बाकी प्रेम नहीं करदी। रानी दा प्रेम कोतवाल कन्नै, नौकरा कन्नै है। रानी ने सोचेआ, "एह् फल ओह् खाग जेह्दे कन्नै मेरा जनाना ते ओह् जुआन रौह्ग, बुड्ढा निं होग।" रानी ने ओह् फल देई ओड़ेआ नौकरा गी। ते नौकरा दा प्रेम हा कुसै कंजरी कन्नै, बजारू स्त्री कन्नै। दिक्खो, एह् समाज ऐ महाराज, थोह्ड़ा जागो, रब्ब कन्नै प्यार करो, मुरली आह्ले कन्नै प्यार करो, बाकी सब झूठा ही, कक्ख निं ऐ। तेरे शरीर ने तुगी धोखा देई ओड़ना, तू कुसा पर केह् विश्वास करा? हून नौकरा दा प्यार है वैश्या कन्नै, कंजरी कन्नै। नौकरा ने सोचेआ, फल कंजरी गी दिन्ना, कंजरी जुआन रौह्ग, बुड्ढी निं होग। ओह् फल चली गेआ कंजरी कोल। ते कंजरी ने जिसलै फल गेआ ते कंजरी ने सोचेआ, "धिक्कार ऐ मेरे इस मनुष्य शरीर गी, मैं जदुआं दी वैश्या दा कम्म करा दी आं, मैं केइयें लोकें दे घर तबाह कीते। धिक्कार ऐ मेरी सुंदरता गी, इस सुंदरता दी खातर मैं पापें च फसी, इस सुंदरता दी खातर मैं केइयें लोकें दे अत्थरू बगाए, केइयें स्त्रियें दे अत्थरू बगाए, केइयें दे बच्चें दे अत्थरू बगाए। केह् करनी पई एह् सुंदरता?" सोचा दी, मेरे देश दा राजा बड़ा अच्छा ऐ, बड़ा परोपकारी ऐ, बड़ा भगत ऐ, एह् फल राजे कोल जाना चाहिदा, ओह् सुंदर र'वै, जुआन र'वै ते लोकें दा भला करदा रौह्ग। मी कंजरी ने भला थोड़े करना। मी 4 साल होर जुआन रौह्गी ते लोकें दे बेड़े गर्क करगी, नौजुआन मुड़े बर्बाद करगी। ओह् कंजरी ओह् फल लेइयै ते आई गेई राजे कोल। सुनो, कि'यां ठगोआ दा बंदा। अस बी ठगोआ दे, अस केह्ड़े स्हेई? ऐवें कुसा दियां गल्लां करचै, अपने आप गी सोचचै कि किन्नी उम्र साढ़ी व्यर्थ लंघी। कुसा दियां गल्लां करने कोलू अपनियां कुतै छेड़चै। किन्ना समां साढ़ा बर्बाद होई गेआ, भजन बी नहीं होआ साढ़ा। ओह् कंजरी फल लेइयै ते आई गेई राजे कोल। आखन लगी, "राजा, एह् अमरी फल ऐ, जेह्ड़ा फल खाग ओह् बुड्ढा निं होग, जुआन रौह्ग, ओह्दे मुंहा पर झुर्रियां निं पौग। ते राजा, तू बड़े अच्छे कर्म करना होन्ना, बड़ा अच्छा राजा। एह् फल मेरे कोल आया, में सोचेआ चलो राजा खाग ते राजा सुंदर रौह्ग, जुआन रौह्ग।" जिसलै फल दिक्खेआ राजे ने, "ओहो, एह् फल ते मिगी गुरु ने दित्ता हा। एह् फल ते गुरु गोरखनाथ ने मिगी दित्ता हा, इस कंजरी कोल कि'यां आया? एह् फल ते में रानी गी दित्ता हा।" राजा हा, उन्नै कंजरी आखेआ, "इद्धर आ, एह् फल तेरे कोल कि'यां आया? दस्स।" आखन लगी, "महाराज, फलाने बंदे कोलों आया।" ते ओह् राजे दा खास बंदा हा, मैह्लें च रौह्ने आह्ला। खास बंदे गै बेड़ा गर्क करदे जिसलै करदे। फलाने कोतवाल ने दित्ता। राजे ने आखेआ, "इद्धर आ सज्जना, दस्स एह् फल कुत्थों आया? फांसी चाढ़ी ओड़नी, कुत्थों आया फल?" आखन लगा, "महाराज, थुआड़ी रानी ने दित्ता।" बस, राजे ने जिसलै सुनेआ, ओह् उन्नै आखेआ, "मी जेह्दे कन्नै प्यार करा दा, ओह् कुसै होर कन्नै, जेह्दे कन्नै ओह् करा दा, ओह् अग्गें कुसै होर कन्नै। ऐवें दुनिया च धोखे ते ठगियां।" राजा भरथरी उस्सै मौके राजपाट छोड़ियै ते योगी बनी गेआ, संत बनी गेआ, फकीर बनी गेआ, छोड़ी ओड़ेआ राज। अज्ज बी तुस उज्जैन जाओ, भरथरी दी गुफा ऐ, जित्थै राजे भरथरी ने योग साधियै परमात्मा दा। ते जे ठोकर नेईं लगदी ते रब नेईं मिलदा। रौह्ना उस चमड़े दे बिच गै फसे दे, एह् चमड़े दे बिच गै फसे दे रौह्ना। ते जेह्ड़ा चमड़े च फसे र'वै, उ'ऐ चमैर होंदा। चमड़े कोलू उप्पर उट्ठना, थोड़ा कृष्ण कन्नै प्यार करना, राम कन्नै प्यार करना। इ'नें चमड़े च गै फसी रौह्गे ते चमड़े च गै रौह्गे फसे। बंसी आह्ले कन्नै प्यार करना, दोस्ती पानी ते मुरली आह्ले कन्नै पानी, यारी पानी ते बंसी आह्ले कन्नै पानी, बाकी यारियां सब व्यर्थ न महाराज, सब व्यर्थ न। हर जगह थुआड़े कन्नै धोखा होना ई, एह् में तुसें अज्ज दस्सा। होआ दा थुआड़े कन्नै। जे भरथरी राजे कन्नै धोखा होआ ते अस बी निं बची सकदे। उ'ऐ सज्जन ही स्हेई, उ'ऐ बंदा ही स्हेई, जिन्न मुरली आह्ले कन्नै प्यार पाया। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरे आजा, मेरे यार हार वाले। गलियों में मेरी आजा। मेरे यार मुरली वाले। गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। ओ गलियों में मेरी आजा। जय हो। जय हो। हरि बोल। खलोत लाज खोई। चुपचाप बह के रोई। भगवान आखदा जे मेरे आह्ले पासै आना ते लोक लाज दी चादर तुआरी आई। जेह्ड़ी शर्म ऐ भी भक्ति च विघ्न। सब लोक लाज खोई। चुपचाप बह के रोई। अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हारा वाले, गलियों में मेरी आजा। जय हो, जय हो। हरि बोल, हरि बोल। हरि बोल, हरि बोल। तेरे लिए उठानी, दर दर की खाक छानी। तेरे लिए उठानी, दर दर की खाक छानी। ओ गलियों में फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा, मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरी आजा, मुखड़ा यरा दिखा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आजा। जय हो। श्री राधे। जय हो। रखूं श्याम प्यारे। मन को रखूं मैं भारी। कब तक हो श्याम प्यारे। मन को रखूं मैं भारी। दुखी हूँ मैं किसके सहारे, दुखी हूँ मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। दुखी हूँ मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा, मुखड़ा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा, मुखड़ा जरा दिखा जा। गलियों में मेरी आजा। राधे राधे गोविंद गोपाल राधे। श्री राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। बोलो शंकर भगवान की जय। बस भगवान दी कथा गानी, भगवान दा कीर्तन गाना, इ'यै साधन न पार लंघने आस्तै। व्यर्थ गल्लें कोला। भगवान ने भागवत विच आखेआ ऐ, "श्रवणम कीर्तनम विष्णु स्मरणम पाद सेवनम, अर्चनम वंदनम दास्य सख्य आत्म निवेदनम।" भगवान आखदे, मेरी कथा सुनी, सुनियै फिर मेरा कीर्तन करना, इ'यै सैल गल्लां न, एह्दे कोला सैल गल्लां कोई नहीं। इ'यै आनंद ही एह्दे विच, बाकी सब झंझट। आओ उस गंगा दे किनारे चलचे, जित्थे 88,000 ऋषि मुनियों के बीच माँ गंगा की पवित्र वेदी पर बैठे शुकदेव भगवान राजा परीक्षित को कहते, "हे राजन, इस संसार विच दो वंश चले, इक सूरज वंश ते इक चंद्र वंश।" वंश ते होर भी होए, पर इ'नें वंशें दे नां बड़े उच्चे होए। सूरज वंश विच भगवान राम आए, जिंदे आने कन्नै वंश दा नां रोशन होया। और चंद्र वंश विच भगवान कृष्ण आए, जिंदे आने कन्नै वंश एह् भी चमकी गेआ। कुसै दे वंश विच कोई पवित्र आत्मा पैदा होवे ते ओह् वंश गी चुक्की ओड़दा, ते कोई पापी जम्मी पवे ते ओह् वंश गी डोबी ओड़दा। शुकदेव भगवान कहते, हे राजन, सूरज वंश कुत्थों चलेआ? नारायण दी नाभि विचों इक कमला दा फुल्ल निकलेआ। कमला दे फुल्ला विचों विधाता ब्रह्मा जी दी उत्पत्ति होई। ब्रह्मा जी दे पुत्तर होए मरीच। मरीच दे पुत्तर होए कच्छप। कच्छप दे पुत्तर होए सूरज नारायण देव। सूरज दा भी जन्म साढ़े सनातन धर्म च। कच्छप जी दे पुत्तर होए सूरज भगवान। कच्छप ऋषि दियां दो पत्नियां हियां, इक दिति ते इक अदिति। अदिति विचों देवता पैदा होए, दिति विचों राक्षस पैदा होए। मावां दो ते प्यो इक। कच्छप ऋषि दे पुत्तर होए सूरज भगवान। सूरज भगवान कोलू अग्गें सूर्यवंश चले। सूर्यवंश विच इक राजा इक्ष्वाकु। उ'नें अयोध्या नगरी बसाई। एह् जेह्ड़ी अयोध्या नगरी ऐ, राजे इक्ष्वाकु ने बसाई। अयोध्या राजा इक्ष्वाकु पैह्ला राजा अयोध्या दा। राजा इक्ष्वाकु गी परोह्त दी जरूरत है, क्योंकि परोह्ता बगैर कम्म नहीं चलदा। कुल परोह्त ते होना चाहिदा, दान कुसी देना, नमां पराना कुसी देना, ग्यासन कुसी देना। ते जे ग्यासन नहीं कड्ढगे ते भट्ठा बेही जाग साढ़ा। जेह्ड़ा ग्यासन नहीं करदा, ओह्दा भट्ठा बेही जाना। ग्यासन देने लेई परोह्त चाहिदा। ते विधाता ब्रह्मा जी ने अपने पुत्तर गुरु वशिष्ठ गी आखेआ, "वशिष्ठ, तू सूरज वंश दा परोह्त बन।" गुरु वशिष्ठ ने ना करी, आखना, "मी परोह्त नहीं बनना, क्योंकि परोह्त कर्म नीच है।" गुरु वशिष्ठ आखन लगा, "मी परोह्ती नहीं लैनी।" कैली कि मनुक्ख जन्म बड़ा कीमती ऐ, एह् मालक दा भजन करने लेई ऐ, एह् राम राम जपने लेई ऐ। मी इ'नें झंझटें च नहीं पौना, परोह्ते पराते च। मैं नहीं परोह्त बनना। ब्रह्मा ने आखेआ कि तुगी मेरी आज्ञा ऐ। आखला, "पिता जी, परोह्त कर्म इन्ना नीच ऐ कि दान लेई लेई, लेई लेई, लेई लेई इक दिन बंदे दा भट्ठा बेही। दान लैना कोई खरी गल्ल कोई। दान लेई लेई, लेई लेई इक दिन बंदा देना भुल्ली जंदा। ते जिसलै देना भुल्ली जंदा ते भट्ठा ते बौह्ना होंदा।" दिक्खो, गुरु वशिष्ठ परोह्ती स्वीकार नहीं करा। ते अज्ज कदें कुसै गी आखना होवे, "तू मेरा परोह्त बन", भावें बोतल रोज पींदा होवे, कदें ना नहीं करदा। डर मासा नहीं कि पाप दा। तां दस्से दा, कलयुग च लोकें पुन्न करने दा परहेज करना ते पाप करने कोलू मासा नहीं डरना। पुन्न नहीं लोकें कोलू होने कलयुग च। पैह्ले लोक पाप दा परहेज करदे हे, अज्ज लोक पुन्न दा परहेज करदे कि कुतै पुन्न नहीं साढ़े कोल होई जा। गुरु वशिष्ठ परोह्ती गै नहीं स्वीकार करा दा। आखा दा, "परोह्त कर्म नीच ऐ।" ब्रह्मा ने आखेआ, "पुत्तर, जे ब्राह्मण दान नहीं लैग ते लोक दान कुसी देग? धर्म खत्म होई जाग, सनातन धर्म लोप होई जाग, क्योंकि ब्राह्मण गी दान लैने लेई बनाए दा ऐ। जे ब्राह्मण नहीं दान लैग ते लोक कुसी दान देग? इस करियै तुगी परोह्ती स्वीकार करने पौनी। लोकें दा भला कि'यां होग?" ते वशिष्ठ आखा दा, "पिता जी, जे मैं लेई लेई देना भुल्ली जां?" उन्नै आखेआ, "नहीं, दान लैना, इक पासे लैना, दूए पासे देना। जेह्ड़ा लैंदा ते दिंदा, ओह् कदें डुबदा नहीं ऐ, ओह् तरी जंदा। डुबदा ओह् जेह्ड़ा लैना देना भुल्ली गेआ। लैओ बी ते देओ बी, फिर निं बंदा डुबदा। क्योंकि जे ब्राह्मण निं दान लैग ते कु'न लैना दान महाराज? फिर ते सनातन धर्म गेआ। जिसलै ब्रह्मा ने समझाया, ब्रह्मा दे समझाने उप्पर गुरु वशिष्ठ ने परोती स्वीकार कीती सूरजवंश। परोह्त जरूर होना चाहिदा। जे परोह्त निं होग ते जजमान दा कल्याण निं होना। परोह्त जजमान कोलू अच्छे कर्म कराइयै जजमाना दा कल्याण करना। उस्सा समें गुरु वशिष्ठ ब्रह्मा दी आज्ञा दा पालन करियै ते परोह्त बनने गी त्यार होई गे। कोह्दे परोह्त? सूरजवंश दे परोह्त। लै दे नेईं, क्योंकि में भगवान गी पान आए दा, में कुतै दान लैन थोड़े आए दा। ब्रह्मा ने आखेआ, "जा, तुगी में आशीर्वाद दिन्ना, तू परोह्ती स्वीकार कर, तुगी आशीर्वाद दिन्ना कि जेह्ड़े लोक हजारां साल तप करियै जि'नेंगी भगवान नेईं लभदा, ज्हारां जग करियै जि'नेंगी भगवान नेईं लभदा, तुगी परोह्ती करदे करदे तुगी भगवान तेरा चेला बनग ते तू भगवान दा गुरु बनग। जा, इस कर्म बिच तुगी भगवान दी प्राप्ति होई।" जिसलै त्रेता युग लग्गग ते साक्षात परमात्मा अवतार लैग, जिसलै राम बनी आग, ओह्दा गुरु बनने दा मौका तुगी मिलग। एह् लालच दित्ता ब्रह्मा ने ते फिर गुरु वशिष्ठ ने परोह्ती लेई कि मिगी भगवान मिलग। लक्ष्य बंदे दा भगवान दी प्राप्ति होना चाहिदा, होर लक्ष्य नहीं बंदे दा कुछ होना चाहिदा, सिर्फ भगवान दी प्राप्ति। बाकी लैना देना बिच चलदा रौंह्दा। एह् निं कि लैंदे लैंदे अस भगवान आह्ला दान छोड़ी ओड़चै। गुरु वशिष्ठ ने फिर परोह्ती लेई। पैह्ला राजा अयोध्या दा इक्ष्वाकु राजा, उसदे परोह्त बने गुरु वशिष्ठ। हुन परोह्ता दा बड़ा कम्म होंदा। अजकल दे लोकें गी ज्ञान गै नेईं, परोह्ता गी ते लोक बुलांदे गै उसलै जिसलै ब्याह मुक्की जंदा। ते जां परोह्ता गी बुलाई ओड़दे अद्धा कड़छ, जां ओह्दे च मारदा र'वै सगले। ते परोह्त बी खुश रौंह्दा, भी शुक्र ऐ। परोह्त दा नित निजम बड़ा होना चाहिदा, बहुत ज्यादा। परोह्त हा बाबा लद्दा, दाते रामपाल देव जी दा पिता, सारी दिन पूजा करदा रौंह्दा हा ठाकुर। साढ़े सनातन धर्म च सब तो श्रेष्ठ पूजा सालीग्राम दी, सब तो श्रेष्ठ पूजा जेह्ड़ी ओह् सालीग्राम दी। बाकी पूजा सनातन धर्म च सब एह्दे ख'ल्ल न। क्योंकि पैह्ले मूर्तियां नहीं होंदियां। एह् मूर्तियां ते हून कलयुग च आइयां, जि'यां जि'यां लोकें दे मन चंचल होए ते लोकें मूर्तियां लाना शुरू करी ओड़ियां, कि कुतै मन अड़के सेही। पैह्ले मूर्तियां नहीं होंदियां, पैह्ले सालीग्राम दी पूजा होंदी। पैह्ले शिवलिंग दा पूजन होंदा हा ते सालीग्राम दा पूजन होंदा हा। बाबा लद्दा होए, दाता रामपाल देव जी दे पिता, सारी दिन पूजा पाठ करदे रौंह्दे हे। परोह्ती लैने लेई बड़ी नित निजम दी जरूरत होंदी, फिर जाइयै भला होंदा। ते बाबे लद्दे गी 84 पिंड चाड़के दे, जिनें परोह्त बनाइयै पालकी च पाइयै लेआंदे कि सानू परोह्त चाहिदा। पालकी च पाइयै बाजें कन्नै, मान सम्मान कन्नै परोह्त गी लेआंदे। ते अस ग्यासन कुसी देगे? जे ग्यासन नहीं देगे ते भट्ठा पेई जा। ते बाबा लद्दा सारे दिन ठौकरें दी पूजा करदे। बाबा लद्दा गै नहीं, कारक च नहीं आंदा, अंदर मैह्लें बाबे लद्दे ने ठौकर पूजा लाई। ते ठौकरें दी पूजा करदे बाबे गी हाकम नजरी आई। सुड़की माला पेई बिच गोता, हरि हरि राम ध्याई। सद्दी लैंदा रणपत दाता, लैंदा कोल बठाई। अंत समां हून पुग्गी पेआ बेटा, दे मिगी गीता सनाई। जि'यां जि'यां रणुआ गीता सनांदा, लोथ गेई कलमाई। कारक गांदे, रोंदा रेही गेआ रणपत दाता, रोंदी आलमा माई। दब्बुएं तिलें दी सेज बसांदा ते लैंदा दब्बू तिल। एह् जेह्ड़े तिल ते दब्ब ऐ, एह् जेह्दे शरीर कन्नै स्पर्श होई जान, ओह् बंदा भगवान दे घर जंदा। इन्नी पवित्र चीज ऐ। दब्ब तिल जेह्ड़े ना, दब्ब ते तिल, मरने कोला पैह्ले जेह्दे शरीर दे कन्नै दब्ब तिल स्पर्श करी जान, उसी जमदूत कदें निं लैंदे, उसी भगवान दे पार्षद लैंदे। कारक ऐ, दब्बुएं तिलें दी सेज बसांदा दाता, दब्ब तिल बसाइयै ते फिर बावे लब्भे जी उप्पर। रामचंदा भेजे न गण, लेई गे फंघे लाई। रोंदा रेही गेआ रणपत दाता, रोंदी आलमा। तो मेरा आखने दा भाव ऐ, परोह्ती करने वास्ते बड़ी तपस्या दी जरूरत होंदी, बड़े भजन दी जरूरत होंदी, बड़ा नाम जपने दी जरूरत होंदी। और ठौकर पूजा, सालीग्राम दा पूजन करने आह्ले बंदे गी कदें पाप नहीं लगदा, कदें पाप नहीं लगदा। सालीग्राम दी पूजा सब तों उत्तम पूजा, श्रेष्ठ पूजा। ओह् दाता रणपत देव करदे, ओह् बाबा लद्दा जी करदे। क्यों? सालीग्राम दियां 12 मूर्तियां जित्थे होन, इक योजन एरिया तीर्थ मन्नेआ जंदा। कीड़ा पतंग भी मरे ते ओह् भी स्वर्ग भी जंदा। इक योजन, 4 क्रोह एरिया जेह्ड़ा ओह् तीर्थ होंदा, जित्थे सालीग्राम ने। पर सालीग्रामें गी रोज स्नान चाहिदा। सालीग्राम गी रोज दुद्धा दा स्नान, देहियां दा स्नान, घ्यो दा स्नान, शक्कर दा स्नान, मक्खी दा स्नान। एह् में रोज करना, डेली हवन करना, फिर अग्गें जन्ना। 12, 12:30 बजे इसलै ते मेरी पूजा ही होंदी। सवेरे बौह्ना, सालीग्रामें गी रोज स्नान कराना, फिर गौ भी रक्खने पौंदी, क्योंकि गवा बगैर हवन नहीं होंदा। तो मेरा आखने दा भाव एह् ऐ कि ब्राह्मण इन्ना तपस्वी होना चाहिदा, ब्राह्मण इन्ना मेहनती होना चाहिदा, ब्राह्मण इन्ना पूजा पाठी होना चाहिदा कि ओह्दे दर्शन करियै गै लोकें दा कल्याण होऐ। ते जे ब्राह्मण गै आलसी दलिद्री होया ते बाकी लोकें दा क्या होया? मैं सना दा हा, गुरु वशिष्ठ ने परोह्ती इसलेई लेई सूरज वंश दी कि मेरे परोह्ती दे विच रब धरती पर आंदा। पैह्ला टिक्का मिगी लाने दा मौका मिला, रब दा भी गुरु बनूं। ते इक्ष्वाकु राजा, पैह्ला राजा अयोध्या दा होया, जिन्न अयोध्या नगरी बसाई। इक्ष्वाकु राजे ने इक दिन गुरु वशिष्ठ गी आखेआ, "गुरुदेव, एह् अयोध्या नगरी ऐसी होनी चाहिदी कि बैकुंठ दा नक्शा होना चाहिदा।" ते गुरु वशिष्ठ ने अपने जजमान गी बैकुंठ चों थोड़ा टुकड़ा लेआनियै ते अयोध्या च रक्खेआ। एह् अयोध्या महाप्रलय च खत्म नहीं होंदी, सारी धरती डुब्बी जानी, अयोध्या नहीं डुब्बनी, क्योंकि अयोध्या बैकुंठ दा हिस्सा ऐ। गुरु वशिष्ठ ने भगवान कोलू बैकुंठ दा नक्शा लेआंदा हा। जि'यां अस नक्शा मकान बनाने आं ते नक्शा लैने आं ना, इ'यां गुरु वशिष्ठ ने बैकुंठ च धरती लेआनी ते अयोध्या च रक्खी। आखेआ, "राजा, इत्थै हून नगरी बसा।" जिसलै नगरी, अयोध्या नगरी बस्सी, ते फिर गुरु वशिष्ठ गी राजा इक्ष्वाकु आखा दा, "गुरु जी, हून इक नदी बी चाहिदी।" तीर्थ नेईं, उत्थै रौह्ने दा फायदा कोई नेईं। थुआड़े ग्रां च ते केह् रौह्ने दा केह् फायदा? मिगी हून इक नदी चाहिदी। गुरु जी जित्थूं मर्जी लेआनी दे। दिक्खो गुरु दा किन्ना कम्म होंदा, परोह्ता दा किन्ना कम्म होंदा। छड़ा ग्यासन लैना परोह्ता दा कम्म नहीं है। परोह्ता ने कोई 10-20 माला भी जपनियां चाहिदियां जजमाने दे भले वास्ते। उस्सा समें गुरु वशिष्ठ ने फिर अपने जजमान लेई इक नदी लेआंदी, जिसदा नां सरजू नदी। बोलो सरजू मैया की, अयोध्या नगरी की। सरजू नदी लेआंदी मानसरोवर दे विच। मानसरोवर कुत्थै ऐ? कैलाश दे। एह् नदियें दा डिपार्टमेंट सारा शंकर भगवान कोल। शिव जी महाराज कोल नदियें दा डिपार्टमेंट। शिव जी दे मानसरोवर विचों गुरु वशिष्ठ ने अपने जजमान लेई बैकुंठ चों अयोध्या लेआंदी ते कैलाश उप्परा सरजू नदी लेआंदी, जेह्ड़ी अयोध्या बस्सा दी। और सरजू नदी कुआरी नदी ऐ। इत्थै कुआरी बच्छी दा दान कीता जंदा। तुस सरजू गे होगे अयोध्या, उत्थै कुआरी निक्की बच्छी मनसी जंदी, सूई दी गौ निं मनसदे, क्योंकि नदी गै कुआरी ऐ, सरजू कुआरी ऐ। ते कुआरी बच्छी गै उत्थै दान होंदा। जेह्ड़े गेदे होए उ'नेंगी पता, न्हाइयै लोक फिर बच्छी दान करदे। सरजू नदी लेआनियै ते अपने जजमान गी दित्ती, राजे गी। ओह् तीरथ बनी, जेह्दे च राम जी न्हौंदे। अयोध्या भी लेआनी दित्ती, नदी भी लेआनी दित्ती। फिर राजा इक्ष्वाकु आखा दा, "गुरु जी, हून नदी भी आई गेई, नगरी भी बस्सी गेई, हून इक मंदर भी चाहिदा। जे मंदर नहीं होग ते पूजा कुत्थै करगे? ते पूजा नहीं करगे ते भ्रिश्ट होई जागे, पूजा नहीं करगे ते बेड़ा गर्क होई जाग। जेह्ड़ा ब्राह्मण पूजा नहीं करदा, ओह्दा भट्ठा बेही जंदा।" पूजा जरूर करनी चाहिदी, पूजा दा इक निजम होना चाहिदा। नेईं ते मेरे कोल आनियै दिक्खेओ पूजा, लोक पूजा दिक्खन औंदे न। पूजा राजा दिक्खो, राजे बेशक होंदे हे, लेकिन पूजा करदे हे। राजा आखा दा, "गुरु जी, हून इक मंदर भी चाहिदा, हून मिगी मंदर भी बनाई देओ, जित्थै शामी सवेरे में आरती करां, पूजा करां, कोई कीर्तन करां। एह् मेरी प्रजा कीर्तन नहीं करग, मंदर नहीं जाग, ते इंदा भट्ठा बेही जाग, मंदर जाग।" मते लोक आखदे, "मेरा मंदर जाने गी मन नहीं करदा।" पापिया, तुगी भगवान ने संडियै परे सुट्टी ओड़ी। तू पापी ज्यादा, तुगी तां नहीं भगवान मंदर औन देना। पापी बंदा मंदर नहीं पुजदा। गुरु जी, हून इक मंदर चाहिदा, इक भगवान दी मूर्ति चाहिदी, विग्रह चाहिदा, जिदी पूजा करनी। उस्सा मौके गुरु वशिष्ठ ब्रह्मलोक च गे। दिक्खो, कुत्थू कुत्थू आई दी ऐ। अयोध्या कुत्थू आई? बैकुंठ। कुत्थू आई? विष्णु दे घरा। सरजू कुत्थू आई? शिव जी दे घरा। ते भगवान दा मंदर कुत्थू आया? ब्रह्मा दे घरा। तिन्ने देवता विराजमान अयोध्या च। गुरु जी, हून इक मंदर चाहिदा। गुरु वशिष्ठ अपने जजमान लेई मंदर लैने लेई ब्रह्मलोक च गेआ, सत्यलोक च। ब्रह्मा ने आखेआ, "ओ पुत्तर, कि'यां आना होआ?" आखन लगा, "पिता जी, तुसें मिगी सूरज वंश दा परोह्त बनाया, हून परोह्ता दी जिम्मेवारी बड़ी होंदी।" दाता आखदे हे ना, माता ठाकदी ही, "ठाके दे दाता आखे नहीं लगदा ते नहीं लगदा समझाई।" माता आखदी, "बच्चू, उत्थै निं जायां, दोए धड़े जजमान निं साढ़े, ते तूं निं उत्थै जायां।" सप्पे दे पुत्तर मित्तर निं होंदे, भामें चुनियै दुद्ध पलाए। ते दाता आखदा हा, "माता, जे अस परोह्त आं, जे इत्थै नेईं जान, ते सानूं ग्यासन लैने आं अस। जे मी झगड़ा निं मकान, जे मी रोल निं मकान, ते ग्यासन लैने दा सानूं केह् अधिकार?" क्योंकि दाता धर्म दा ब्याह, धर्म कन्नै जंदा, शरीर कन्नै नेईं। धर्म बंदे दे कन्नै जंदा, शरीर नेईं। ते उस्सै समें कारक बी औंदी ऐ, ठाके दे दाता आखे निं लगदा ते नेईं लगदा समझ आई। उस्सै समें महाराज जी गुरु वशिष्ठ ब्रह्मा गी आखा दे, "पिता जी, हून मेरे जजमान गी इक मंदर चाहिदा, इक मूर्ति चाहिदी जिदी उ'नें पूजा करनी। देओ हून कोई मूर्ति।" जि'यां अस मूर्तियां लैन जन्ने आं जयपुर, उसलै डायरैक्ट भगवान दे घर लोक चली जंदे हे। ते ब्रह्मा ने आखेआ, "हून मी मूर्ति ते मेरे कोल इक्को ऐ जिदी मी पूजा करना।" ब्रह्मा आखा दा गुरु वशिष्ठ गी, "पुत्तर, इक्को मूर्ति ऐ जिदी मी पूजा करना होन्ना, एदी ते मी आपूं पूजा करना होन्ना।" ओह् मूर्ति केह्ड़ी ऐ? श्री रंगनाथ। श्री रंगनाथ भगवान साउथ च मंदर ऐ, सब तो प्राचीन मंदर ऐ, सब तो पराना मंदर एह् ऐ रंगनाथ भगवान। तुस यूट्यूब उप्पर कड्ढी सकदे ओ। ओह्दी कापी इक बनी दी ऐ इत्थै वृंदावन, जित्थै ओह् सुन्ने दा खंभा लग्गे दा, पर ओह्दी कापी ऐ। असली मंदर जेह्ड़ा साउथ दे बिच रंगनाथ जी दा मंदर, एह्दी पूजा ब्रह्मा जी करदे। ते ब्रह्मा कोलू गुरु वशिष्ठ ने ओह् मंदर लेआंदा, ओह् मूर्ति लेआंदी जिदी पूजा ब्रह्मा करदे हे, उ'ऐ जेह्ड़ा मंदर चुक्कियै गुरु वशिष्ठ ने अयोध्या लेआंदा। राजे इक्ष्वाकु गी ओह् मंदर बनाई दित्ता, श्री रंगनाथ भगवान, आदि केशव मूर्ति, विष्णु भगवान, नारायण। पूजा करदे हे, पूजा करदे, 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 करदे ओह् मूर्ति इक बारी रावण चोरी करियै लेई गेआ। रावण चोर ते अग्गें गै ऐ, उन्न चोरी करी लेई मूर्ति। फिर जिसलै रावण मरेआ ते विभीषण दा राज आया ते विभीषण ने ओह् मूर्ति राम जी गी दित्ती कि थुआड़े पुरखें दा मंदर ऐ, एह् थुआड़े पूर्वजें दा मंदर ऐ, मेरा भ्राऽ चोरी करियै लेई आया हा अयोध्या च। एह् लैओ महाराज जी, अपना मंदर सांभो। ओह् मंदर विभीषण ने राम गी दित्ता ते राम ने ओह्दी स्थापना साउथ दे बिच कराई दी, अज्ज बी I दी इस मौके बी। श्री रंगनाथ, श्री रंगम स्वामी आखदे। एह् सब तो पराना मंदर ऐ। इस दी पूजा ब्रह्मा भी करदे हे, इस दी पूजा राम जी ने भी कीती दी, इस दी पूजा विभीषण ने भी कीती दी, इस दी पूजा सूरजवंशी सारे राजे ने। एह् प्राचीन मंदर ऐ, इसी दिक्खना चाहिदा। मंदर ओह् दिक्खने जिंदे इतिहास हो, जिंदे कुछ इतिहास हो, जां फिर 12 ज्योतिर्लिंग दे दर्शन करने जिंदे इतिहास हो। द्वादश ज्योतिर्लिंग, इंदा ते नां गै सवेरे शामी बंदा लेई ओड़े ते बंदा पापें कोला मुक्त होई जंदा। सत्त जन्म दे पाप खत्म होई जंदे, जेह्ड़ा 12 ज्योतिर्लिंगें दा सवेरे ते शामी नां लेई ओड़े। तो फिर सत्त पुरियां होइयां जिनें मुक्ति देने आह्लियां। 12 ज्योतिर्लिंग होए, सत्त पुरियां होइयां। जेह्ड़ा 12 ज्योतिर्लिंग करी लै, सत्त पुरियां करी लै, उसी चार धाम यात्रा आखदे। लोक प्रयाग न्हाई आंदे, करी आया चार धाम। ते 12 ज्योतिर्लिंग करने वास्ते पूरा हिंदुस्तान करने पौंदा। सत्त पुरियां घूमने वास्ते पूरा हिंदुस्तान करने पौंदा। एह् प्राचीन चीजां न, इ'नेंगी दिक्खना, इ'नेंगी दिक्खने कन्नै बंदे दे पाप खत्म होंदे। एह् दिक्खने आह्लियां चीजां। 12 ज्योतिर्लिंगें दे दर्शन करो, सत्त पुरियें दे दर्शन करो, एह् मुक्ति देने आह्लियां चीजां न। उस्सा समें गुरु वशिष्ठ ने अपने जजमान राजे गी इक मंदर बनाई दित्ता अयोध्या च, जिसी रंगनाथ भगवान दा मंदर ऐ। सारे सूरजवंशी राजे उंदी पूजा करदे। रावण उस मंदरा दी चोरी करी बैठा। लेकिन फिर मंदर ओह् दोबारा सूरजवंश विच आया राम दे समें। ओह् विष्णु भगवान दा मंदर, नारायण। विष्णु दे मूल न, नारायण दे मूल, नारायण दे बी 24 अवतार न। कोई कृष्ण बक्खरा नहीं ते राम बक्खरा नहीं। समें-समें उ'ऐ नारायण बक्खरे-बक्खरे रूप अपनाइयै, जिसलै जरूरत होंदी ऐ इस धरती गी, उसलै गै भगवान बी धरती पर आई जंदे। असें लोकें दा भला करने वास्ते। जे भगवान आवे नेईं ते अस कुदी कथा गानी ते कुदी सुननी? ते जे अस कथा निं भगवान दियां सुनगे, गागे नेईं, ते साढ़ा कल्याण निं होना। गाओ जि'यै नेहा बी ऐ, ओह्दा नांऽ गांदे रहो। उस्सा समें इक्खे वांगू सूरजवंशी राजा पैह्ला अयोध्या दा राजा होया, जिन्नै अयोध्या नगरी बसाई। एह् अयोध्या बैकुंठ दा नक्शा ऐ। एह् राजे इक्खे वांगू ने बसाई। उस सूरजवंश दे विच इक राजा दलीप होए। राजा दलीप चक्रवर्ती सम्राट राजा। चक्रवर्ती राजा उसी आखदे जेह्दे अंडर च केई हजारां राजे जिसी टैक्स दिंदे। राजा दलीप भी अयोध्या दा राजा हा, चक्रवर्ती राजा। मता चिर राज करदा रेहा। उस राजे दे घर औलाद नहीं है, संतान नहीं है। बड्डे घर जन्म लैने लेई पुन्न चाहिदा। अमीर घर जन्म लैने लेई पुन्न चाहिदा। अमीर, जेह्ड़े बड्डे बड्डे अमीर लोक न, ओह् पुत्तरें गी तरसदे ते गरीबें दे लैनां लग्गी दियां। कैह्ली कि इत्थै पुन्न दी लोड़ गै नेईं। उस्सा समें राजा दलीप राज करदे करदे दुखी रौंह्दा, चिंता रौंह्दी मनै च। सोचदा हा, मेरे घर संतान नहीं, मेरे घर पुत्तर नहीं, मेरे पूर्वज गी पानी कु'न पलाए, उं'दे श्राद्ध कु'न करे? जिसलै कुसा दा वंश खत्म होन लगदा ते जेह्ड़े पितर न, ओह् रोंदे न महाराज, ढावां मारदे। मैं तुसें पैह्ले दिन भी सनाया भई उस दिन पितर नचदे न जिस दिन साढ़े घर पुत्तर जन्म लैंदे। पितर उस दिन नचदे न, खुशियां मनांदे न। ते हुन सानूं पानियै दे घुट्टा दी हीखी होई। कोई गया जी जाग, कोई हरिद्वार जाग, कोई साढ़े नां दा पानियै दा घुट्ट थोड़ग, कोई श्राद्ध करग साढ़े। ते होग गै नेईं ते कु'न करग? ते जां पितर उस दिन खुश होंदे जिस दिन नूंह् घर औंदी, ब्होइयै औंदी ना लाड़ी घर, उस दिन भी पितर खुशियां मनांदे। हून एह् साढ़े नां दे श्राद्ध करग, साढ़े नां दे श्राद्ध करग। आखदे लिखे दा कि जिस दिन पुत्तर एह् गल्ल मना च सोचदा ऐ कि मेरे कोल पैसा होग, समां होग ते मैं भागवत कथा करवानी। उस साधना गुरु दियां 100 पीढ़ियां पितर स्वर्ग जांदे, खुश होंदे। दौनें दौनें हत्थें आशीर्वाद दिंदे, शुक्र ऐ साढ़े वंश विच कोई ऐसा सपुत्र जम्मेआ ऐ जेह्ड़ा सत्कर्म करन लगा, क्योंकि भागवत कोलू बड्डा सत्कर्म कोई नहीं। सब तो श्रेष्ठ सत्कर्म। भागवत दे महात्म च दस्से दा ऐ कि कोई इक अक्खर भी भागवत दा रोज सुनी लै, सनाई लै, उसी कपिला गौ दान करने दा फल प्राप्त। जेह्ड़ा भागवत दा इक श्लोक सुनी लै, 18,000 श्लोक न भागवत ते गीता दे 700 श्लोक, 18,000 श्लोकें च कोई इक गै श्लोक गाई ओड़े, सुनी ओड़े, आखदे उसी हजारां गौ दान करने दा फल प्राप्त होंदा। जिन्ने कदम चलियै अस भागवत गी आनियै मत्था टेकने आं, प्रणाम करने आं, इक इक पैर पुट्टने कन्नै इक इक यज्ञ दा फल प्राप्त होंदा। एह् भागवत दे महात्म च लिखे दा। और जिन्ने दिन अस भागवत कथा सुनने आं, इन्ने दिन साढ़े पितर स्वर्ग दे विच अमृत पींदे न महाराज जी। जेह्ड़ा भागवत कथा जिन्ने दिन कोई सुनदा ऐ, इन्ने दिन उसदे पितर स्वर्ग च अमृत पान करदे न देवतें कन्नै बेहियै, और दौनें दौनें हत्थें आशीर्वाद दिंदे न कि शुक्र ऐ साढ़े वंश च कोई ऐसा सपुत्र जम्मी जा। ते जे अस अच्छे कर्म नेईं करचै ते पितर ढामां मारी मारियै रोंदे न, नलायक पुत्त जम्मी गे साढ़े च। क्योंकि साढ़े उप्पर तिन्न रिण न, पितर रिण, देव रिण, ऋषि रिण। ऋषियें असेंगी गोत्र दित्ता ऐ, ऋषियें असेंगी गोत्र दित्ते दा ऐ, पहचान दित्ती दी ऐ। गोत्र बगैरा ना देव कार्य होंदा, ना पितर कार्य होंदा। गोत्र इक साढ़ा परिचय ऐ, एड्रेस ऐ। गोत्र बगैरा तुस कोह्दा श्राद्ध करगे ओ ते कुसी, कोह्दे तर्पण करगे ओ? ऋषियें तुसेंगी गोत्र दित्ता, पितरें तुसेंगी शरीर दित्ता, और देवते सानू भोग देआ दे न खाने वास्ते, लाने वास्ते। एह् त्रै रिण ने साढ़े। जिस दिन पुत्तर एह् गल्ल सोचदा कि मेरे कोल पैसे होग, समां होग, मैं गेआ जी आनियै पितरें दा दुआर मकाना ऐ, महाराज जी, 100 पीढ़ियां पितर स्वर्ग जान लेई पौंदे न। ते शुक्र ऐ साढ़े वंश विच कोई पुत्तर जम्मेआ जेह्ड़ा गेआ जी आन लगा ऐ, सानू कोई तिल फुल साढ़ी तली पर करे। ते गेआ जी कीते दा कर्म अक्षय होई जंदा, ओह् मुकदा निं ऐ। गेआ जी तुस इक बर्फी दी टुकड़ी देई ओड़गे ना पितरें दे नां दी, ओह् ढेर लग्गी जाने न, अक्षय फल, क्योंकि उत्थै अक्षय वट ऐ, जित्थै मुकदी निं कोई चीज गेआ जी दित्ती दी। एह् पुराण आखा दे न, और पुराण कुसै बंदे ने निं लिखे दे, पुराण परमात्मा दी बाणी ऐ। वेद व्यास मनुक्ख नहीं, वेद व्यास 24 अवतारें च इक अवतार भगवान दा। ते जिसले गेआ गांव उप्पर जाइयै बंदा अपने पितरें दा तर्पण श्राद्ध करदा ऐ, महाराज जी, ओह्दी रीस निं कोई। उस दिन बंदा पितर रिण कोलू मुक्त होंदा ऐ। उस दिन महाराज जी पितर दिखदे न, कुतै साढ़े वंश च कोई ऐसा पुत्तर जम्मग जेह्ड़ा गेआ जी आ। हीखी लग्गियै बैठे दे, हीखी लग्गियै बैठे दे न, कोई औग साढ़े नां दा कोई तिल फुल देग। ते जिसलै पुत्तर नेईं जंदा ते फिर ओह् ढामां मारी मारी रोंदे न, मड़ा तू साढ़ी जायदाद सांभी, तू साढ़ा मकान सांभेआ, लेकिन तेरे कोल समां निं है कि भी पितरें दा भी कोई रिण मकाना। तां ते बुद्धि भ्रिष्ट होंदी जा दी साढ़ी, तां ते साढ़ा भट्ठा बनदे जा दा दिनों दिन। अस अपने ढिंडाले होइयै कुसै दे बारे च कोई सोचदे। उस्सा समें फिर तीसरा आई गेआ देव रिण। देव रिण केह् ऐ? कि देवते असेंगी भोग देआ दे न खाने वास्तै, टल्ला देआ दे लाने, कपड़ा देआ दे लाने, रुट्टी खाने गी देआ दे। एह् देवतें दी बदौलत ऐ। ते देवते दे नां दा होम करना, स्वाहा। जिनें घरें होम नेईं होंदा, उ'नेंगी पितर दोष लगदी। और पितर दोष बहुत खतरनाक चीज ऐ। पितर दोष बड़ी खतरनाक चीज ऐ। जिनें घरें हवन नेईं होंदे, उ'नें पितर दोष दे शिकार होई जंदे। पितर दोष दी नशानियां केह् न? पितर दोष दे बारे च दस्से दा कि जिस परिवार गी पितर दोष लग्गे दा होवे, उत्थै कलह मुकदी गै नेईं ऐ, लड़ाई मुकदी गै नेईं ऐ। सुत्ते दे उट्ठियै लड़ाई लग्गी पौंदी, सवेरे गै कसमूना चली पौना। भ्राएं भ्राएं दी निं बननी, प्यो पुत्तरा दी निं बननी, सस्स नूंहां दी निं बननी, इसी पितर दोष आखदे। जिनें लोकें गी पितर दोष लग्गे दा, उंदे बच्चे माता पिता दे आखे निं लगदे। सुना दे ओ? बच्चे आखे निं लगदे, पितर दोष आह्ले जेह्ड़े लोक न। संतान मूंह जोर होई जंदी। अचानक कलंक लग्गी जाना कोई बड़ा बड्डा, इसी पितर दोष आखदे। पितर दोष कोलू बचो। पितर दोष सत्यानाश करी ओड़दा बंदा। लक्खें च कक्ख पर लेई आंदा बंदे। ऐसा कलंक लग्गग बंदे उप्पर, ऐसा कलंक लग्गग, बंदा मूंह कड्ढने जोड़ा नहीं बाहर आंदा। नेईं ते दिक्खी लैओ, अपने ग्रां च दिक्खी लैओ, अग्गे पिच्छे दिक्खी लैओ, जेह्ड़े पितर दोष लग्गे दे, एह् हरकतां उंदे कन्नै होंदियां। और जिनेंगी पितर दोष लग्गे दा ऐ, उस घरा बिच बमारी नहीं रौंह्दी, रोग इक ते इक जी ने खट्ट मल्ली दी रौंह्दी। एह् पितर दोष ऐ महाराज। जिसलै अस शंकर भगवान दी पूजा करने आं, शालिग्राम दी पूजा करने आं, तीरथ करने आं, दान करने आं, पितर दोष कोलू सानू मुक्ति मिलदी ऐ। तो मैं सना रहा हा कि उस समय राजा दलीप सूरजवंशी राजा हा, अयोध्या दा राजा हा, सोचा दा हा कि मेरे पुत्तर नहीं है, पितर भी मिगी रोंदे लभदे, बेकार ऐ मेरा जीवन। इक दिन राजा ते रानी मंत्रियें गी राज देइयै अयोध्या दा दुखी होइयै ते कुतै जंगल दे विच टुरी गे। जिसलै बंदा इक घर दे स्यापे इन्ने न, जे तुस भजन नहीं ना करगे ओ, इक घर तुसें आत्महत्या करने पर मजबूर करी ओड़दा। जियां जियां बंदा इस घ्रिस्त दे जाल च मता फसदा जाग, इन्ना इन्ना दुखी होंदा जाग। पक्की गल्ल ऐ। साढ़े शास्त्र आखदे कि 50-60 साल दे बाद जिस बंदे गी घर घ्रिस्ती कन्नै मती ममता होआ दी ऐ, समझी लैना ओह् नरक दी त्यारी करा दा। और 50-60 साल दे बाद जेह्ड़ा बंदा मालक दे भजन च मन ला दा, कथा च मन ला दा, ओह्दे लेई रब दे घरा दे दरवाजे खु'ल्ला दे। मैं सना दा हा कि उस समय दलीप राजे ने मंत्रियें गी राज दित्ता ते आपूं टुरी दुखी होई गेआ। होई जंदा दुखी बंदा। तुस फसी लैओ, फसियै दिक्खो, जियां जियां फसदे जागे, मी आखना रोना कोई आगे, रोंदे, रोने दे सिवा कक्ख नहीं मिलना। निकलो बाहर, बाहर। जिसलै नूंह पुत्तर जुआन होई गे ना, घर सांभने आह्ले होई गे ना, ते चुप करियै कुतै कथा च मन लाओ, कुतै भगवान दे चरणें च मन लाओ, बंसी आह्ले दे चरणें च मन लाओ, नेईं ते एह् घर घ्रिस्ती ऐसा खूह ऐ, ऐसा खूह ऐ जित्थै पेदा बंदा केईं जन्म बर्बाद करी दिंदा। मरे दे बी तुसें घर उ'नेंगी देना ते जींदे दे बी। आपूं रब रब करदे रहो। नूंह पुत्तर जुआन होई गे ना, चाबियां एह् सांभो, सानू कुतै कथा च जान देओ, सानू कुतै गंगा न्हान देओ। थोड़ी इ'यां ममता घटानी, ममता गै नरक दा द्वार। थोड़ा घटाने दी कोशिश करो। घर च रहो, लेकिन अपने भजन च मन, बस। पर नहीं, जींदे नहीं चाबी देनी, जींदे चाबी नहीं देनी, मरे दे कोल कोई लै नहीं, जींदे नहीं देनी, भावें दुर दुर होंदा रहे, जींदे नहीं देनी। पर में सना दा हा, राजा ते रानी अपना राज छोड़ियै जंगलें च टुरी गे साधु संतें दे दर्शन करने वास्तै। संतें कोल बौह्ना, जरूर बौह्ना। ऋषियें दे दर्शन करने वास्तै राजा जंगल च गेआ। मन परेशान हा, मन दुखी ही, औलाद नहीं है। फिरदे फिरदे जिसलै गुरु वशिष्ठ दे आश्रम च आया ते गुरु वशिष्ठ दे प्रणाम कीती, मत्था टेकेआ अपने गुरु दे चरणें च। गुरु जानी जान, उन्नै आखेआ, "राजा, तेरे चेहरे उप्पर चिंता दे निशान, कोई चिंता सता दी ऐ।" उन्नै आखेआ, "गुरु जी, सच्चें गै चिंता सता दी ऐ। थुआड़े जैसा गुरु होंदे जजमान गी चिंता होऐ?" उन्नै आखेआ, "बोल, केह् गल्ल ऐ?" उन्नै आखेआ, "गुरु जी, औलाद नहीं है मेरे घर, संतान नहीं है। जे अग्गूं वंश नहीं चलेआ ते तुसें गी आसन कु'न देग? पितर बी मिगी रोंदे लभदे न, पितर बी ढामां मारी मारियै रोआ दे न, सपने च लभदे न। इस करियै महाराज जी, मेरे औलाद नहीं है।" गुरु, केह्ड़ा पाप करी आए दा में? क्योंकि पाप कीते बगैर दुख लभदा गै नहीं बंदे गी। एह् पाप गै ते दुख बनियै औंदे न। कोई परमात्मा थोड़े कुसै गी दुख देआ दा, बंदे दे कीते दे कर्म बंदे गी दुख देआ दे। शरीर नहीं जे कन्नै जाना, पर कर्म कन्नै जाना बंदे दे। ओह् ते सड़दा गै नहीं कर्म। महाराज जी, में केह्ड़ा पाप कीते दा जेह्दे कन्नै मेरे घर औलाद नहीं है? सारे सुख होंदे होई भी दुखी। गुरु वशिष्ठ ने अंतर ध्यान होइयै दिक्खेआ, जिसलै अक्खां बंद कीतियां, समाधि लाई, ते गुरु वशिष्ठ ने आखेआ, "राजन, मिगी पता लग्गी गेआ कि तेरे घर पुत्र की नहीं है।" उन्नै आखेआ, "महाराज, केह् कारण है?" उन्नै आखेआ, "राजा, सुन कि तू पिछले जन्म च गौ माता दा अपमान कीते दा, उस गौ दे श्राप कन्नै तेरे घर पुत्र नहीं है।" उन्नै आखेआ, "महाराज, ओह् केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "इक बारी तू स्वर्गा च गेआ हा, स्वर्ग विच इंद्र दी सभा लग्गी दी ही, सारे देवता बैठे दे हे, उत्थे कामधेनु गौ भी बैठी दी। कामधेनु गौ जेह्ड़ी ही, उत्थे बैठी दी ही। तू सारे देवतें गी प्रणाम कीता, लेकिन उस गौ माता गी प्रणाम नहीं कीता। उस गौ ने तुगी श्राप देई ओड़ेआ कि तेरे पुत्र नहीं होग। जब तक राजा तू गौ दी सेवा नहीं करगा, तेरा वंश नहीं चलना। इस करियै तुगी गौ सेवा करने पौनी, फिर तेरा वंश चलना। प्रायश्चित करने पौना इस पाप दा। जब तक बंदा प्रायश्चित नहीं करे, ओह्दा पाप मुकदा ही नहीं।" आखदा, "गुरुदेव, फिर में किस गौ दी सेवा करां?" गुरु वशिष्ठ ने आखेआ, "उस गौ दी मेरे कोल बच्छी ऐ, नंदनी गौ, एह्दी सेवा कर। जिस दिन गौ माता तेरे उप्पर प्रसन्न होई जाग, खुश होई जाग, तेरे घर पुत्र होग। और जेह्ड़ा गौ दी सेवा करदा ऐ, ओह्दे घर संत पुत्र पैदा होंदा जां भगवान पुत्र बनी जांदा। गौ सेवा करने आह्ले दे घर भगवान औग ते जां कोई संत औग।" नंद बाबा ने गौ सेवा कीती ते साक्षात मुरली आह्ला पुत्र बनी गेआ। ते राजे दलीप ने गौ सेवा कीती ते साक्षात रघु जैसा संत पुत्र पैदा होया, जिदा नां अज्ज धोड़ी चला दा ऐ। "रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन।" उस समय दिक्खो, राजा दलीप चक्रवर्ती राजा, पूरी धरती दा राजा, कि'यां गौ सेवा करा दा। राजा ते रानी, राजा चरवाल बनी गेआ। बड़ी बड्डी गल्ल ऐ, अपनी मैं गी मारना, मैं गी मारना बड़ी बड्डी गल्ल ऐ। मैं गी नहीं मरा दी जेह्दे कन्नै अस भड़की जा दे। राजा राजा होइयै ते चरवाल बनी, बड़ी बड्डी गल्ल ऐ, चरवाली करनी। गुरु दियां गवां चारन लगी पे, बाल जटां होई गे, कपड़े फटी गे, पैरें गी ब्याइयां पुज्जी गेइयां, नंगे पैरें गवां चारदा सदाई जेहा राजा बनी गेआ। गौ सेवा करदे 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 राजा इ'यां होई गेआ जि'यां कोई फक्कड़ होंदा। पनछोंदा गै नहीं कि राजा। ते गौ चारनी कि'यां? जिन्ना चिर गवा ने खड़े होइयै चरना, राजे ने खड़े रौह्ना पौना। जिसलै गौ चरियै बौह्नी ते राजे ने पक्खी झोलनी, उप्पर मच्छर डुआना, मक्खी डुआनी। सारी दिन गौ चारनी। जिसलै गौ चारियै शामी घर आना ते रानी ने अग्गें आरती फड़ियै खड़ोते दे होना गौ माता दी। रानी ने आरती करनी। दिक्खो, पुत्तर लैने लेई किन्ने स्यापे करने पौंदे। पुत्तर ओह् होंदा जेह्ड़ा केईं पीढ़ियां तारी ओड़े। जेह्ड़े मां प्यो गी दूए दिन रुआंदे रौह्न, रुआंदे रौह्न, ओह् कोई पुत्तर थोड़े ना, ओह् ते पाप ना मां प्यो दे पुत्तर बनी जाए। जिस पुत्तरा दी खातर मां दी अक्खीं चों अत्थरू बगी जंदा ऐ, पिता दी अक्खीं चों अत्थरू बगी जंदा ऐ, महाराज जी, इन्ने हजार साल ओह् नरक विच बसदा, ओह्दे पुन्न खत्म होई गे। साढ़े महाभारत च लिखे दा ऐ कि जेह्ड़ा अपने मां दी सेवा करियै मां गी खुश करी लैंदा ऐ, उसी धरती दे सुख सारे लभदे। जेह्ड़ा सेवा करियै अपने पिता गी खुश करी लैंदा ऐ, उसी स्वर्ग च जेह्ड़े सुख न, ओह् धरती पर लब्भी जंदे। और जेह्ड़ा सेवा करियै अपने गुरु गी खुश करी लैंदा, ओह्दे लेई परमात्मा दे घरा दे दरवाजे बंद होई जंदे। उस्सा समें सेवा करदे करदे बड़ा चिर होई गेआ। राजा सदाई जे बनी गेआ, कपड़ें गी गोहा लग्गे दा होना, कुसै गी एह् बी निं पता कि राजा इ'यां चरवाल जेहा बनी गेआ। इक दिन राजा गौ चारा दा हा ते गौ चरदी चरदी इक गुफा दे विच जाई बड़ी। भगवान दी मर्जी ऐसी होई, कोई राजे दी परीक्षा होनी ही। गौ माता ने राजे दी परीक्षा लैनी ही। गौ माता ने माया कन्नै इक शेर बनाया ते शेरा ने गौ ढाई लेई। गौ डैंका दी, राजा दौड़ेआ तलवार लेई कि गुरु दी गौ उप्पर कोई संकट आई गेआ। जिसलै दिक्खेआ ते शेरा ने गौ ढाई लेई। राजा उस शेरा गी आखा दा, "शेरा, एह् गौ निं खायां, एह् मेरे गुरु दी गौ ऐ। में अग्गें पापी आं, अग्गें पापी आं, जेह्दे घर औलाद निं ऐ, ते जे गुरु दी गौ मी बापस लेइयै निं गेआ, जे तू गुरु दी गौ खाई ओड़ी ते मेरे गुरु मिगी सराप निं देई। इस करी इस गवा गी निं खायां, गवा दे बदले तू मिगी खाई।" शेर बोलेआ, "राजा, तू पागल होया? इस जानवर, इस गवा दी खातर अपना आप संकट च पा दा। तू इक राजा होइयै इ'यै लेइयां गवां ज्हारां तुगी लब्भी जांदियां। जा, अपनी जान बचा, में भुक्खे दा, में गौ नहीं खानी। तू कैह्दे लेई गौ वास्ते संकट च फसा दा?" उन्नै आखेआ, "नेईं, एह् गुरु महाराज दी गौ ऐ, में गुरु कन्नै धोखा नहीं करी सकदा।" उन्नै आखेआ, शेरा ने आखेआ, "केह्ड़ा गुरु तेरा दिक्खा दा?" उन्नै आखेआ, "नेईं, गुरु हर समें दिक्खा दा।" राजा इन्ना ईमानदार है, राजे ने तलवार कड्ढी, जियां तलवार चलान लगा ते हत्थ गै इयां, इयां गै रेहा, अग्गें नहीं, हत्थ गै लकड़ी दा बनी। राजा सेही करी गेआ, एह् शेर नहीं है, कोई भगवान दी माया। नेईं ते भी इन्ना शूरवीर राजा हा, इक शेर के ज्हारां शेर मारे दे नहीं, पर एह् शेर नहीं है। उस्सा समें जियां राजे दा हत्थ इयां स्तंभ होई गेआ, राजा रोया, प्रार्थना कीती शेरा अग्गें, "मिगी खाई लै, गौ नहीं खानी, एह् गुरु महाराज दी गौ ऐ, मी अग्गें पापी बनना।" महाराज जी, उस गौ दे बिच्चों भगवान प्रगट होए। शेरा गी भगवान प्रगट होई। "वाह राजा वाह, तेरी सेवा बड़ी महान है भाई, बड़ी महान सेवा है। मी ते तेरी परीक्षा लै दा हा, भला राजा सच्चे मना कन्नै गुरु दी गवें दी सेवा करा दा जां ओपरा ओपरा करा दा?" जेह्ड़ा बंदा चलदा, ओह्दियां परीक्षां बी होंदियां। सच्चे मना कन्नै सेवा करा दा जां ओपरा ओपरा करा दा? उस्सा समें जा राजा, तुगी जेह्ड़ी गौ दा सराप लग्गे दा, ओह् खत्म होई गेआ। गौ माता आखा दी, "कोई मंग वरदान।" राजा आखा दा, "केह् वरदान?" "हे गौ माता, तू जानी जान, उन्नै आखेआ, "जा, तेरे घर इक ऐसा पुत्तर पैदा होग, ऐसा पुत्तर पैदा होग, जब तक सूरज चंद धरती रौह्ग, उस पुत्तरा दा नांऽ चलदा रौह्ग। उस पुत्तरा दा नांऽ होग रघु।" रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर बचन। सूरज वंश पर इस राजे ने उस वंश दा नाम बदलेआ। पैह्ले ओह् सूरज वंश, फिर रघु वंश चलन लगी पेआ। महान बंदा जेह्ड़ा, ओह् वंश गी बदली ओड़दा। उस्सा समें ऐसा होआ, राजा जिसलै गौ गी लेइयै घर आया, ते गौ माता आखा दी, "राजा, तू सवेरे दा भुक्खे दा, मेरा दुद्ध पी लै।" राजा आखा दा, "नेईं, जे मी गुरु गी पुच्छे बगैर तेरा दुद्ध पीना, ते मी गुरु दा चोर बनी।" गौ आखा दी, "केह्ड़ा गुरु दिक्खा दा?" उन्नै आखेआ, ईमानदार इन्ना हा, ईमानदार बंदे गी परमात्मा मिलदा महाराज। राजा जिसलै गौ लेइयै घर आया, रानी आरती करन लगी, दिक्खेआ राजे दा चेहरा खिले दा। रानी सेही करी गेई कि अज्ज राजे दी मनोकामना पूरी होई दी ऐ। गौ गी छोड़ियै ते गुरु गी मत्था टेकेआ जिसलै वशिष्ठ गी। गुरु वशिष्ठ ने बी आखेआ, "सना राजा।" आखदा, "गुरुदेव, थुआड़े आशीर्वाद कन्नै मनोकामना पूरी होई।" उन्नै आखेआ, "जा, हून तू घर अयोध्या चली जा, तेरे घर औंदे साल इक पुत्तर होग।" इस गौ माता दे आशीर्वाद कन्नै उस राजे दलीप दे घर गौ सेवा करियै पुत्तर होया रघु। संत पुत्तर पैदा होया। रघु इक ऐसा राजा, इन्ना शूरवीर राजा। जिसलै रघु जुआन होया ना, ते राजे दलीप ने पुत्तरा गी राज दित्ता अयोध्या दा, ते आपूं तपस्या करन लगे। रघु ने ऐसा राज कीता, ऐसा राज कीता। रघु इक ऐसा राजा हा महाराज जी, जिन्न इक बारी सब कुछ ब्राह्मणें गी दान करी दित्ता। सारे राजें गी पैह्ले जित्तेआ, सारे राजें उसी टैक्स दित्ता। जिन्ना खजाना भरोए दा हा ना, राजे रघु ने इक दिन सब कुछ ब्राह्मणें गी दान करी ओड़ेआ। इत्थूं सिद्धा रसोई दे भांडे भी दान करी ओड़े। ऐसा दानी राजा, ऐसा दानी राजा, रसोई च भांडे भी दान करी ओड़े। सब कुछ दान ब्राह्मणें गी करी ओड़ेआ। बथेरा समझाया, "राजा, सब कुछ दान करा दा, खागा केह्?" उन्नै आखेआ, "जिन्न दुनिया च भेजे दा, ओह् खाने दा बंदोबस्त करदा ऐ।" सब कुछ दान करी ओड़ेआ। रसोई दे भांडे भी दान करी ओड़े। ठीकरे च राजा रुट्टी खंदा, ठीकरे दे बिच। चक्रवर्ती राजा, सम्राट राजा, ते ठीकरे च, बीबरे च रुट्टी खा दा। राजा रघु बीबरे च रुट्टी खा दा हा, ठीकरे च। सब कुछ दान ब्राह्मणें गी उस्सा दिना दा करी ओड़े दा हा, कोल कुछ नहीं। इक ब्राह्मण जिन्न अपने गुरु कोलू 14 विद्या पढ़ी, ते जिसलै विद्या पढ़ी लेइयां ते उन्नै आखेआ, "गुरुदेव, मी तुसेंगी दक्षिणा केह् देआं? क्योंकि मी थुआड़े कोलू विद्या पढ़ी ऐ, तुसेंगी केह् दक्षिणा देआं?" उन्नै आखेआ, "बेटा, मैं ब्राह्मण आं, ब्राह्मण दा कर्म ऐ वेद पढ़ाना, मैं दक्षिणा लेई नहीं पढ़ांदा ऐ।" उन्नै आखेआ, "गुरु जी, तुसें अपना धर्म नभाना ते मी अपना धर्म नभाना, क्योंकि मी थुआड़े कोल विद्या पढ़ी ऐ, मी दक्षिणा देनी देनी ऐ। जे मी दक्षिणा नहीं दिंदा ते मेरे कोल फल नहीं औना। दक्षिणा जेह्ड़ी ऐ, भगवान दी पत्नी ऐ। यज्ञ नारायण भगवान दी पत्नी दा नां दक्षिणा, ते दक्षिणा दा पुत्तर ऐ फल। तां लोक कोई भी पाठ करवांदे, कोई रामायण पाठ, कोई गीता पाठ, कोई महामृत्युंजय दा पाठ, कोई भी कर्म करदे, कर्म दा नां यज्ञ ऐ। जिसलै कर्म करदे ते ओह्दे बाद च दक्षिणा दिंदे। की दिंदे? कि जिन्ने धोड़ी अस ब्राह्मण गी दक्षिणा नहीं देगे, ओह् जेह्ड़ा फल ऐ साढ़े कोल नहीं आना, ओह् फल ब्राह्मण कोल गै रौह्ना। जिन्ने धोड़ी जजमान ब्राह्मण दी तली उप्पर दक्षिणा नहीं धरग, फल ओह्दे घर नहीं आना। तां अस कोई पाठ करवाने आं ते ब्राह्मण गी दक्षिणा दिन्ने आं, की दिन्ने आं? फल जेह्ड़ा दक्षिणा दा पुत्तर ऐ। फल उसलै जजमान कोल औंदा जिसलै अस ब्राह्मण दी तली पर दक्षिणा देने। दक्षिणा भगवान दी पत्नी ऐ, फल उंदा पुत्तर ऐ, इस करियै दक्षिणा दित्ती। और जिनें जग्गें च दक्षिणा नेईं होवे, ओह् जग्ग तमोगुणी जग्ग होंदे, ओह् जजमान दा पठावा नेईं होंदा। तां आखदे, उस समें ब्राह्मण आखा दा, "गुरु जी, में दक्षिणा देनी ऐ।" जि'यां तुसें दिक्खेआ नी, कथा नी सुनी केईं बारी भागवत दी कि शिव जी ते माता सती कथा सुनन आए अगस्त मुनि दे आश्रम च, ते म्हीना भर उ'नें राम कथा सुनी। जिसलै जान लगे ते शिव जी आखन लगे, "उमा, इस ब्राह्मण गी दक्षिणा देचै, क्योंकि जे दक्षिणा नहीं देगे ते सानू कथा दा फल नहीं मिलना।" ते सती माता आखन लगी, "देओ महाराज जी दक्षिणा।" हुन शिव जी योगी ऐ, संत ऐ, शिव जी कोल गेआ भभूत। शिव जी ने आखेआ, "बोलो ब्राह्मण देवता जी, थुआड़ी केह् दक्षिणा?" अगस्त मुनि ने आखेआ, "अज्ज मेरी मनोकामना पूरी होई ऐ।" अगस्त मुनि ने आखेआ, "हे भोले बाबा, जिस राम दी कथा गांदे गांदे मैं बुड्ढा होई गेआ, अजे धोड़ी राम दिक्खेआ नहीं, कथा गांदे बुड्ढा होई गेआ। हे भोले बाबा, मिगी दक्षिणा एह् देओ कि जिस राम दी कथा गांदे गांदे मैं बुड्ढा होई गेआ, ओह् राम चलियै मेरे आश्रम दे विच आवे ते मैं रज्जी रज्जी ओह्दे दर्शन करां, बस मेरी इ'यै दक्षिणा।" शंकर भगवान ने आखेआ, "जा, ऐसा ही होग, राम ते लक्ष्मण साक्षात चलियै तेरे आश्रम दे विच आई जाए।" एह् दक्षिणा मंगदी। पैह्ले दक्षिणा भी लोक भगवान गी मंगदे। हर कुसै दा लक्ष्य जेह्ड़ा ओह् भगवान होना। अज्ज भगवान ते कुसै दा लक्ष्य गै नहीं रेहा। लक्ष्य ते साढ़ा बड़ा नीचे गिरी गेआ, बड़ा डाउन चली गेआ। इन्ना लक्ष्य साढ़ा डाउन होई गेआ, इन्ना तां ते भड़का दे आं, तां ते दुखी आं। भगवान अल साढ़ी दृष्टि गै नहीं रेही। ऐसा कलयुग ने साढ़ियां खोपड़ियां फेरी ओड़ियां। मैं सना दा हा उस समें महाराज जी, राजे रघु ऐसा राजा हा ते गुरु कोलू खोई गेआ। उन्नै आखेआ, "जा पुत्तर, फिर तू दक्षिणा देनी आ ना, ते तू 14 विद्या मेरे कोल पढ़ियां ना, 14 करोड़ सुन्ने दी मोहर लेई आ दक्षिणा।" गुरु ने भी चेले गी आखी ओड़ेआ। हुन चेला बेचारा कुत्थों लाए 14 करोड़ सुन्ने दी मोहर? सोचन लगा, गुरु दी दक्षिणा मकानी ऐ, कुत्थों मकां? कुसै ने सनाया, "इक्को बंदा तेरी दक्षिणा पूरी करी सकदा ऐ, होर कोई नहीं।" अयोध्या दा राजा रघु, ओदे घर गेदा कोई साधु ब्राह्मण भुक्खा उठी आए, उस टब्बरा दे पुन्न खत्म होई गे। साधु ब्राह्मण भी कदे भुक्खा नहीं जाना। पुन्न नहीं बेचना, पुन्न ने तुसें सुख देना। पुन्न कट्ठे करने। अज्ज तुस कुसै गी अमीर दिक्खा दे ओ, कुसै गी सुखी दिक्खा दे ओ, ते ओह्दे पुन्न ने महाराज जी। जिस दिन पुन्न खत्म होई जाने, अमीरी ते सुख ओह्दे घरा नट्ठी जाने। अज्ज तुस कुसै गी गरीब दिक्खा दे ओ, दुखी दिक्खा दे ओ, ते ओह्दे पाप न। पाप कीते बगैर गरीब होई गै नहीं सकदा बंदा। पाप कीते बगैर दुखी होई गै नहीं सकदा बंदा। उस्सा समें उन्नै आखेआ, "राजा रघु तेरी दक्षिणा पूरी करी सकदा ऐ, होर कोई नहीं।" ओह् ब्राह्मण चलियै ते राजे रघु दी नगरी अयोध्या च आया। सुनेओ कथा, राजा रघु कि'यै लेआ राजा। तां राम गी राघव आखदे, राम गी तां राघव आखदे। और राम जी दा पड़दादा राजा रघु ऐसा राजा हा जिन्न रसोई दे भांडे भी दान करी ओड़े ते ठीकरे च रुट्टी खा दा, ठीकरे च रुट्टी खा दा हा। उस्सा दिन राती दान कीते दा हा। इक दिन पैह्ले इन्ने धड़ी ब्राह्मण आई, इक ब्राह्मण घर आई गेआ विद्यार्थी। जिसले उस ब्राह्मण ने दिक्खेआ राजा ते रानी बीबरे च रुट्टी खा दे, ठीकरे च रुट्टी खा दे, भांडा भी नहीं रखेआ घर। दान सारे थोड़े करी सकदे न, दान बी ओह् करी सकदा जेह्दे उप्पर मुरली आह्ले दा सिरा पर हत्थ रक्खे। आखदे, जिसलै ब्राह्मण ने दिक्खेआ कि में ते गलत जगह आई आं, एह् ते बेचारा खुद ठीकरे च रुट्टी खा दा, इन्न कुत्थूं 14 करोड़ सुन्ने दी मोहर देनी? ब्राह्मण गी पता लग्गा, इन्न कल ते सब कुछ ब्राह्मणें गी बंडी ओड़ेआ, इक थाली बी निं रक्खी, गड़बा बी निं रक्खेआ, ते मिगी कुत्थूं देग? ओह् ब्राह्मण दिक्खियै ते बापस होई। जिसलै राजे ने रुट्टी खाई लेई, सेवादारें सनाया, "महाराज जी, थुआड़ी ड्योढी च कोई ब्राह्मण बापस चली गे।" जिसलै राजे ने सुनेआ, "मेरी ड्योढी च ब्राह्मण बापस चली गे, जिदी ड्योढी च ब्राह्मण चली आए, ओह्दे ते पुन्न खत्म होई जंदे। केह् फायदा मेरा दान करने दा, यज्ञ करने दा, स्नान करने दा, जे ब्राह्मण इ'यां चली गे?" ते राजा नंगे पैरें दौड़ेआ उस ब्राह्मण दे पिच्छे। रस्ते च ब्राह्मण गी रोकेआ, "महाराज जी, हे ब्राह्मण देवता, राजे रघु दे घर साधु ब्राह्मण कदें खाली नहीं जाई सकदा। राजा रघु दे घरा कदें साधु ब्राह्मण खाली नहीं गेआ। महाराज जी, दस्सो, मैं केह् सेवा करां थुआड़ी?" ओह् ब्राह्मण आखन लगा, "राजन, मैं अपने गुरु कोलू 14 विद्या पढ़ियां न, ते गुरु दी मैं दक्षिणा मनानी ऐ, मकानी ऐ, 14 करोड़ सुन्ने दी मोहर चाहिदी ऐ, जेह्ड़ी गुरु गी देनी ऐ मैं दक्षिणा च। ते राजा, तेरा नां सुनेआ हा मैं, ते राजा रघु बड़ा दानी ऐ, पर मैं सुनेआ कि तू कल गै सब कुछ दान करी ओड़ेआ, रसोई दे भांडे बी नहीं रक्खे, इस करियै राजा, मैं बापस जा दा हा।" राजे रघु ने आखेआ, "हे ब्राह्मण देवता, मिगी इक राता दा समां दे, इक रात दा समां, मेरे घरा खाली नहीं जाए। जे मेरे घरा खाली गे ते मेरा कीते दा दान निष्फल होई जाए। मेरी जगशाला दे विच रुको, इक रात दा समां देओ।" ब्राह्मण गी जगशाला च बठाया, राजे रघु ने रथ सजाया, धनुष बाण लिया ते कुबेर उप्पर चढ़ाई करी दित्ती। ऐसा सूरजवंशी राजा। खजाना मंत्री कुबेर, जेह्ड़ा देवतें दा खजाना मंत्री ऐ, अलकापुरी उप्पर चढ़ाई करी ओड़ी। राजे रघु ने कुबेर गी ललकारेआ। उन्नै आखेआ, "भाई, जां ते मेरा खजाना भरी ओड़ रातों रात, क्योंकि मैं ब्राह्मण गी देना, मैं दक्षिणा मकाने दा, मैं ब्राह्मण गी दान देना ऐ, जां ते मेरा खजाना भरी ओड़ ते जां लड़ने लेई त्यार होई जा।" जिसलै कुबेर गी पता लग्गा कि राजा रघु मेरे कन्नै लड़ने वास्ते आवा दा ऐ, ते कुबेर ने भी हत्थ खड़े करी ओड़े। इन्ना शूरवीर राजा हा रघु महाराज, राम जी दा पड़दादा, इन्ना शूरवीर राजा। कुबेर भी डरी गेआ। अजें युद्ध सवेरे होना हा, डरदे मारे कुबेर ने राती सुन्ने दे मोहरें दी बरखा कीती ते राजे रघु दा खजाना भरपूर भरी ओड़ेआ। फिर खजाना भरोची। दानी बंदा कदें गरीब रौंह्दा? गरीब ओह् होंदा जेह्ड़ा दान नहीं करदा। दान देने आह्ला कदें गरीब नहीं होंदा। जेह्ड़ा दान नहीं दिंदा, ओह् गरीब होंदा। पक्की गल्ल। देने आह्ला कदें गरीब नहीं। देने आह्ले दे चुबारे बनी जंदे ते लैने आह्ले दे घर उ'ऐ बरगे गै रौंह्दे। तुस चैक करी लैओ। उस्सै समें महाराज जी, जिसलै कुबेर ने खजाना भरी ओड़ेआ, अजें सवेरे युद्ध करना हा, मंत्री गे, आखन लगे, "राजा, रातों रात कुबेर ने सुन्ने दे मोहरें दी बरखा कीती ते खजाना भरी ओड़ेआ। वापस आई जाओ।" जिसलै राजा रघु वापस आया ते इन्ना धन, इन्ना धन पैह्ले कोलू भी ज्यादा होई गेआ। दान देने आह्ला बंदा मालो माल रौंह्दा, कदें गरीब नहीं होंदा। ओह्दे कोलू ज्यादा आई गेआ जेह्ड़ा दित्ते दा। राजे रघु ने ब्राह्मण गी सद्देआ, सद्दियै ते आखेआ, "ए ब्राह्मण देवता, तेरे लेई बरखा होई ऐ सुन्ने दे मोहरें दी। एह् बोरियां भर ते लेई जा, लेई जा, सारा तिल लेई जा।" ब्राह्मण आखा दा, "राजा, मिगी सिर्फ 14 करोड़ सुन्ने दी मोहर चाहिदी, में गुरु गी देनी, फालतू में 1 रपेआ बी नहीं लैना।" ते राजा आखा दा, "मैं इत्थे 1 रपेआ बी नहीं रखना, क्योंकि बरखा तेरे लेई होई।" दोए महाराज जी, ब्राह्मण भी त्यागी ते राजा ओह्दे कोल बड्डा दानी। ब्राह्मण आखा दा, "बद्ध मी 1 रपेआ निं लैना," ते राजा आखा दा, "मी 1 रपेआ रक्खना निं, एह् चुक्क सारा लेई जा।" की जे लेआ राजा दा महाराज। ते ब्राह्मण लै दा निं, ओह् आखा दा, "मी उन्ने गै लैने जिन्ने गुरु गी देने।" उ'नें लोकें दे नांऽ चलदे महाराज। अस ते इन्ने भुक्खे आं अंदरा, इन्ने भुक्खे आं कि साढ़ा ते रज्ज गै निं। भखौड़े। हुनै गै कुतै गेटा दे बिच जलेबियां बंडोन ते इत्थै इक बी निं र'वै। थुआढ़े कोल पैह्लें खरे निं चली जानी। ते मेरा आखने दा भाव एह् ऐ, उस्सा मौके ब्राह्मण गी सब कुछ आखा दा, "चुक्क ते लेई जा।" ब्राह्मण आखा दा, "फालतू निं लेना मी।" जिन्ना ब्राह्मण कोलू गेआ, इन्ना ब्राह्मण ने लेता। बाकी राजे ने दीनें, दुखियें, बेसहारें गी बंडी ओड़ेआ, फिर कोल कक्ख निं। इ'यै लेहा राजा। इन्ना दानी ही राजा रघु। राजे रघु दी दुहाई चलदी ही उसले संसार च। दुहाई पांदे हे, जि'यां लोक दुहाई पांदे ना, ते राजे रघु दी दुहाई चलदी ही। आखदे इक बारी दी गल्ल ऐ कि रावण सारे राजें गी जित्तियै जिसलै बापस आया, ते रावण ने आनियै मंदोदरी गी आखेआ, "मंदोदरी, मी सारी दुनिया दे राजे जित्ती आए, हून मी सम्राट बनी गेआ।" मंदोदरी ने इ'यां मुंडी ल्हाई। उन्नै आखेआ, "तूं मुंडी ल्हा, कुछ तुगी शक्क ऐ?" मंदोदरी आखन लगी, "जिन्ने धोड़ी तू राजे रघु गी निं जितगा, इन्ने धोड़ी मी कदें निं मन्नी सकदी कि तू सारी दुनिया दे राजे जित्ती ले।" पक्षी जानवर बी राजे रघु दी दुहाई पांदे न, तेरी दुहाई कोई निं पांदा। जिसलै रावण गी इन्नी गल्ल मंदोदरी ने आखी ते रावण दा कलेजा सड़ी गेआ। रावण अहंकारी ते बड़ा, आखदा, "ठीक ऐ, फिर कल मी अयोध्या पर चढ़ाई।" रावण ने रथ सजाया, 20 बाहुएं, 20 बाहुएं उप्पर शस्त्र लद्दे रथा दे उप्पर ते चली पेआ अयोध्या राजे रघु कन्नै लड़ने वास्तै। जिसलै राजे रघु कन्नै लड़न गेआ, मंदोदरी ने आखे दा हा, "राजे रघु गी जितगा ते मी समझग कि तू सारी दुनिया दे राजे जित्ती ले।" जिसलै अयोध्या नगरी च गेआ रावण लड़ने वास्तै राजे रघु कन्नै, अग्गें राजा रघु उसलै सरजू दे बिच सूरज गी अर्घ दिंदा, पूजा करा दा। सूरज गी अर्घ देआ दा। रावण कंढे खड़ोई ते राजा रघु पूजा करा दा। पूजा करदे करदे राजे रघु ने इ'यां तली पर जल लेआ ते इ'यां उत्तरा आह्ले पासै छंडियै मारेआ। रावण सोचा दा, "कैसा पागल बंदा ऐ, सारे लोक चढ़दे आह्ले पासै जल दिंदे सूरजा गी, एह् उत्तरा आह्ले पासै जल सुट्टा।" रावण गी शंका होई। जिसलै राजा रघु पूजा करियै सरजू दे बिच्चों बाहर आया ते राजे रघु ने पुच्छेआ, "आओ ब्राह्मण देवता, कि'यां आना होआ? दस्सो, केह् सेवा करां में थुआढ़ी?" ब्राह्मण ते आए हे। रावण आखन लगा, "राजा, मी तेरे कन्नै युद्ध करना ऐ।" राजा रघु आखा दा, "पैह्ली गल्ल कि ब्राह्मणें कन्नै में लड़दा गै नेईं। गौ ब्राह्मण कन्नै लड़ियै कुसै गी शूरवीरता नेईं मिलदी, क्योंकि जिस वंश च तू पैदा होया, विश्रवा ऋषि दा तू पुत्र आ, सत्य वंश च तू पैदा होया, ते मैं क्षत्री।" रावण आखा दा, "नेईं, मैं सारी दुनिया दे राजे जित्ती आया, मिगी युद्ध दी दक्षिणा दे कि मैं तेरे कन्नै लड़ना ऐ।" राजे रघु गी रावण ने पुच्छेआ, "चल बाद च लड़गे, पर इक गल्ल सना, सारे लोक चढ़दे आह्ले पासै जल दिंदे ते तू पानी उत्तरा आह्ले पासै सुट्टेआ। तुगी अजे पूजा दी जाच है नहीं?" जेह्ड़ा मता पढ़े लिखे दा होवे, ओह् मता तर्क वितर्की होंदा। रावण पढ़े दा मता, ते जेह्ड़े मते पढ़े दे, ओह् मतियां गलतियां करदे कुसै दी। ओह् आए दे गै गलतियां कड्ढन। ते गलतियां कड्ढने आह्ला बंदा जिंदगी च कदें अग्गें निं बधेआ। ओह् पिच्छे जाई सकदा, अग्गें निं बधी सकदा। जे गलती कुसै दे लभदी ऐ, ओह्दे कोल रैह्न दे। सानूं कोई लोड़ निं ओह्दियां गलतियां लैने दी। असेंगी कोई ओह्दे च अच्छी गल्ल लब्भी ऐ ते ओह् लेइयै चली जाओ। रावण पढ़े दा हा, गलतियां कढदा हा। बड़ी सुंदर कथा ऐ। रावण आखदा, "तूं उत्तर आह्ले पासै कैह्ली पानी सुट्टेआ?" राजे रघु ने आखेआ, "सुन राजा, मेरा गुरु वशिष्ठ ऐ। वशिष्ठ दूआ ब्रह्मा ऐ। मिगी बी पता ऐ भई चढ़दे आह्ले पासै पानी दिंदे न। पर एह् जेह्ड़ा उत्तर आह्ले पासै बी पानी सुट्टेआ ना, सुन रावण, इत्थूं हजारां मील दूर इक शेरा ने जंगल च गौ घेरी लेदी ऐ। ते ओह् गवा ने दुहाई पाई ऐ कि राजे रघु दी दुहाई ऐ, जे शेरा तूं मिगी मारें, जे राजा रघु मेरी गल्ल गी सुना दा ते मेरी इस शेरा कोलू रक्षा कर। हजारां मील दूर जंगल च राजा, एह् मी रावण ने पानी निं सुट्टेआ, मी शेर मारेआ ते में गवा दी रक्षा कीती।" रावण डरी गेआ, आखन लगा, "पानिया कन्नै शेर मारी ओड़ेआ, पानी सुट्टियै शेर मारी ओड़ेआ हजारां मीलां दूरा उप्पर।" रावण आखा दा, "झूठ ऐ, में मन्नी निं सकदा कि एड्डी दूरा तूं इत्थूं शेर मारी ओड़ेआ होवे।" उन्न आखेआ, "जा दिक्खी आ, फलानी जगह दिक्खी आ कि गौ दी रक्षा होई ऐ, शेर मरेआ कि नेईं मरेआ।" राजा रघु, ओह् सूरबीर राजा, राजे रघु दी दुहाई जानवर पांदे हे, कुसै पर संकट आंदा हा ते राजे रघु दी दुहाई पांदे हे। एह् राम जी दा पड़दादा हा। उस्सै मौके रावण आखदा, "पैह्लें में दिक्खङ।" रावण रथ लेइयै जिसलै हजारां मील दूर जंगल च जंदा ऐ, ते उत्थै इक शेर मरे दा ते गौ कोल खड़ोती चरा करा। रावण ने दिक्खेआ मरे दा, रावण ने गौ माता गी पुच्छेआ, "गौ माता, एह् शेर कु'न मारेआ?" उन्न आखेआ, "राजे रघु दे जींदे होई सानूं जानवरें गी कोई डर नेईं। जिन्ना चिर राजा रघु इस धरती पर जींदा ऐ, इन्ना चिर कि इस धरती पर बंदे गी ते सोचियै जानवरें गी बी कोई कुसै दा डर नेईं ऐ। धन्न ऐ राजा रघु अयोध्या दा, जिन्न शेर मारियै ते मेरी रक्षा कीती।" जिसलै गौ माता ने इन्नी गल्ल रावण गी सनाई, रावण डरदा मारा दुंब दबाई ते घरै चली गेआ। रावण दी जुर्रत निं पेई कि में एह्दे कन्नै लड़ां। जेह्ड़ा पानिया दी बूंदा कन्नै शेर मारी सकदा ऐ, ओह् मिगी छोड़ो। रावण घरै चली गेआ, लड़न निं आया। उद्धरा गै चली गेआ बापस। जिसलै घर गेआ, ढिल्ला जेहा मूंह बनाए दा, मंदोदरी ने आखेआ, "सना, जित्ती आया राजा रघु गी?" ते गल्ल मन घमंडी ते बड़ा हा, घमंडी बंदा कुसै दी गल्ल निं सुनदा। आखन लगी, "जित्ती आया?" आखन लगा, "नेईं, गेआ हा, मिगी मिलेआ गै नेईं, अज्ज मिगी मिलेआ ही नेईं।" रावण झूठ मारी बैठा। उन्न आखेआ, "फिर में उस दिन तुगी मन्नना जिस दिन तू राजे रघु गी जित्ती आया।" हून रावण केह् करे? रावण जानदा हा राजे रघु दी महिमा गी। फिर इक दिन मंदोदरी ने रावण गी भेजेआ। रावण फिर रथ सजाइयै जिसलै अयोध्या गेआ, अपनी सेना लेइयै, 20 ते बाह्मां हा रावण दियां, 10 सिर हे, राक्षस ते बड्डा हा। जिसलै अयोध्या गेआ ते उस दिन राजा रघु घर हैनी, कुतै गेदा हा। पिच्छूं रावण ने पूरी अयोध्या तैह्स नैह्स करी दित्ती। बड़े लोकें गरीबें गी मारेआ। चोरा दा कम्म होंदा, बेईमाना दा कम्म होंदा, पिच्छूं मारनी सट्ट करनी। बड़े लोकें गी मारेआ, कुट्टेआ, मंत्री बन्ने रथा पर धरे ते चली गे। मंदोदरी गी दस्सना, "में दिक्खी लै, में एह् मंत्री बन्नियै लेई आया राजे दा।" जिसलै राजा रघु शामी घर आया ते दिक्खेआ सारियां जनानियां रोआ दियां, रानियां रोआ दियां। राजा रघु पुछदा अपनी रानी गी, "एह् कु'न कीती अयोध्या दी एह् हालत? कु'दी जुर्रत पेई इस अयोध्या गी दिक्खने?" रानी आखन लगी, "कोई 20 बाह्में आह्ला राक्षस आया।" रघु आखन लगा, "ओहो, ते रावण।" "अच्छा, एह् उ'न्न कीता?" "राजा, तेरे मंत्री बी बन्नियै कन्नै लेई गे।" महाराज जी, जिसलै राजे रघु ने सुनेआ कि रावण, तेरी एह् जुर्रत कि तू मेरे होंदे अयोध्या आई आया, उस्सा मौके राजे रघु ने इक तीर लेआ, इक तीर लेआ, उसी संकल्प पढ़ियै, मंत्र पढ़ियै, ते राजे रघु ने तीर छोड़ी ओड़ेआ कि तीर रावण गी मारियै वापस आवे, इन्ने ताड़ी तीर वापस नहीं आवे। छोड़ी ओड़ेआ तीर, धनुष उप्पर चढ़ाई ओड़ेआ, तीर बनी गेआ काल। काल बनी गेआ तीर, जिद्धर जिद्धर रावण जा दा, ओह् अग्ग पिच्छे जा दी। रावण 14 लोकें च छप्पेआ, पर तीर पिच्छे गै गेआ। रावण गी कोई जगह नहीं देवे। जे ब्रह्मा कोल जंदा ते ब्रह्मा भी आखदा, "तू निकल कुतै, ब्रह्मपुरी नहीं कोई है, निकल इत्थूं दा जल्दी।" सारे कुसा ने रावण, ओह् तीर रावण दे पिच्छे गै रेहा। संकल्प बोले दा कि एह्दे कन्नै रावण मरग। फिर रावण जिसलै कोई थारा नहीं लब्भा, ते फिर बंदे गी गुरु चेता आंदा ते रब चेता आंदा। मरदा केह् नहीं करदा। उसलै रावण रोंदा, करलांदा, डिगदा, ढौंदा, कैलाश उप्पर गेआ, शिव जी दे चरणें जाई लग्गा, शिव जी दी पूजा करदा हा, "महादेव मेरी रक्षा करो, महादेव मेरी रक्षा करो, मैं थुआड़ी पूजा करना।" एह् ऐ, वो ऐ, लगा रोन। शंकर भगवान गी दया आई कि वाकई भगत ते मेरा ऐ, ते भगतें दी रक्षा करना भगवान दा कम्म। रावण शिव जी दा भगत। शिव जी ने पुच्छेआ, "रावण, केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "प्रभु, राजे रघु ने मेरे पिच्छे तीर छोड़े दा, एह् काल बनियै मिगी मारने गी आया, मेरी रक्षा करो।" उसलै शंकर भगवान ने रावण गी पिच्छे कीता कि ओह् जेह्ड़ा तीर हा ना, शिव जी ने इ'यां तीर फड़ी लेआ। तीर शांत होई गेआ शिव जी कोल जाइयै, रावण दी रक्षा होई। जिसलै रावण दी रक्षा होई, तीर शांत होया, ते रावण गी शिव जी ने आखेआ, "रावण, अज्ज दे बाद खबरदार जे तू अयोध्या आह्ले पासै दिक्खेआ, बाकी जिद्धर मर्जी जायां, जिन्ना चिर राजा रघु जींदा, इन्ना चिर अयोध्या नगरी आह्ले पासै नहीं जायां।" ते रावण चलाक बड़ा, चलाक बंदा जेह्ड़ा होंदा। रावण ने सोचेआ, "एह् तीर राजे रघु ने मिगी मारने लेई छोड़े।" उस्सा मौके रावण ने शिव जी दी भक्ति करियै, पूजा करियै, ते शिव जी कोलू ओह् तीर मंगी लेआ जेह्ड़ा राजे रघु दा। राजे रघु ने आखेआ, "जिसलै बी रावण दी मौत होग, इस तीरा कन्नै।" रावण ने ओह् तीर लेआ शिव जी कोलू भक्ति करियै, ते ओह् तीर लेइयै रावण ने अपने पावे कन्नै बन्ने। आखदे ना, रावण ने काल पावे कन्नै बन्ने। ओह् राजे रघु दा तीर बन्ने दा, क्योंकि रावण ने मरना गै उस तीरा कन्नै। उन तीर छोड़े दा गै रावण गी मारने वास्ते। ओह् ते शिव जी ने बचाई ओड़ेआ, नेईं ते रघु गै मारी ओड़दा हा रावण गी। उन्न अपने पावे कन्नै उसी बन्नी लेदा हा रावण गी। भई एह्दे कन्नै में मरना, में पावे कन्नै बन्नी लैंग, मेरी मौत नहीं होनी, मेरी मृत्यु नहीं होगी। किते साडी गली वालेआ, ओ मुरली वालड़ेआ, किते साडी गली वालेआ, ओ मुरली वालड़ेआ। तुस सुनदे अपनी सना, हारां वालड़ेआ। तुस सुनदे अपनी सना, बंसरी वालड़ेआ। जय हो। ताड़ी मारिए, मिट्ठी मिट्ठी। जय हो, हरि बोल। श्री राधे। जय हो। रोज मैं तेरे मंदर आवां। तेरे आवां, रोज मैं तैनू याद करां, रोज मैं तैनू याद करां। आया रोज बुला मुरलिया लड़िया, आए रोज बुला, ओ भंवरा वालड़िया। सुन के अपनी सुना, ओ मुरली वालड़िया। हरि बोल। जय हो। हरि बोल। जय हो। श्री राधे, हरि बोल। अर्जुन वांगू कोल बिठा के। अर्जुन वांगू कोल बिठा के। बांग सुदामा गल में ला के। बांग सुदामा गल में ला के। सानू भी, सानू भी गल ला मुरली वालड़िया, किते सानू भी गल ला मुरली वालड़िया। किते साडी गली वल आ वालड़िया। जय हो, हरि बोल। जय हो। हरि बोल। हरि बोल। रोज मैं गोते काके उडावां। रोज मैं गोते काके उडावां। काके उडावां नाले ओसियां पावां। उडावां नाले ओसियां पावां। साडे भी, साडे भी घर फेरा पा ओ मुरली वालड़िया। फेरा पा। बावली बालड़िया। साडी गली बलया। बालड़िया। ओ कुछ सुन के अपनी सना। सड़ी बालड़िया। हरि बोल। हरि बोल। जय हो। जय हो। हरि बोल। जय हो। रोज मैं तेरे सत्संग आवां। रोज मैं तेरे सत्संग आवां। रोज मैं तैनू याद करावां। रोज मैं तैनू याद करावां। तुझ बिना है, तुझ बिना है रोज भला मुरली बालड़िया। तुझ बिना है रोज भला मुरली बालड़िया। कित साडी गली बलया। बालड़िया। हो। हरि बोल श्री राधे। बड़े भाव से दोनों हाथ उठाकर श्री राधे। हरि बोल। हरि मारियो, जय हो। प्यार तेरे दी भुख बिछावां। प्यार तेरे दी भुख बिछावां। दे दर्शन दा सुख बिछावां। दे दर्शन दा सुख बिछावां। सानू भी, सानू भी अपना बना मुरली बालड़िया। कित सानू भी अपना बना मुरली बालड़िया। कित साडी गली बलया। बालड़िया। हो। हरि बोल श्री राधे। हरि बोल। राधे राधे गोविंद गोविंद राधे। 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 गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे। राधे गोविंद गोविंद राधे, राधे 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 राधे गोविंद राधे, राधे राधे गोविंद गोविंद राधे, राधे राधे गोविंद गोविंद राधे, गोविंद राधे, गोपाल राधे, गोविंद राधे, गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोविंद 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 राधे, गोविंद राधे, गोपाल राधे, गोविंद राधे, गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोविंद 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 राधे, गोविंद राधे, गोपाल राधे, गोविंद राधे, गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोविंद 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 राधे। शंकर भगवान की जय। तो रावण ने राजे रघु दा सोड़े दा तीर अपने पावे कन्नै बन्ने। लोक आखदे न रावण ने काल पावे कन्नै बन्ने, काल नहीं बन्ने दा, राजे रघु दा तीर बन्ने। शिव जी ने छड़ाई ओड़े ने ते उल्ले गै ओह्दे आह्ला, शिव जी ने आखेआ, रघु गी समझाया, "मड़ा, इसी तू नहीं मारना, तेरे वंश बिच भगवान आना ऐ, ओह्दे हत्थे मरग, तेरी महिमा दुनिया गाई गाइयै ते कल्याण होई जाना।" उ'ऐ तीर जेह्ड़ा रावण ने पावे कन्नै बन्ने दा हा, उ'ऐ राजे रघु वंश बिच राम आए। जिल्लै रावण नहीं मरा दा, सारे तीर चलाई ओड़े राम ने, रावण नहीं मरा दा। राम ने फिर विभीषण गी पुच्छेआ, "विभीषण, मेरे कोल कोई ऐसा शस्त्र नहीं रेहा जेह्ड़ा में रावण उप्पर नहीं चलाया, एह् ते मरा दा गै नहीं।" तो विभीषण ने आखेआ, "राम, एह् मरना राजे रघु दे तीरा कन्नै। तेरा पड़दादा राजा रघु, उन्न रावण गी मारने वास्ते तीर छोड़े दा ऐ, और रावण ने ओह् तीर अपने पावे कन्नै बन्ने दा ऐ। ओह् तीर मंगवा ते फिर इन्न मरना, नेईं ते इन्न नहीं मरना।" फिर राम जी ने अपने मंत्रियें वजीरें कन्नै सलाह कीती कि रावण दे पावे कोलों तीर कौन खोह्लियै लेआ? ते रावण दे घर ते मक्खी भी नहीं बड़ी सकदी, इन्नी बार्डर सख्त है। हनुमान गी भेजेआ रावण ने, भगवान ने, "जा हनुमान।" हनुमान पंडित बनियै गे लंका दे विच, जोशती बनियै, इक नंबर दे पंडित। ते चौके दे विच जाइयै ते लोकें दे हत्थ दिक्खन लगी पे, टिबड़े दिक्खन लगी पे, हत्थ दिक्खन लगी पे, जेह्ड़ी जेह्ड़ियां गल्लां दस्सा दे, उ'ऐ उ'ऐ गल्लां सच्च होंदियां जा दियां। हनुमान तुसें पता, शंकर स्वयं केसरी नंदन, शिव जी के ते केसरी नंदन हनुमान। ओह् कुतै मंदोदरी दी दासी लंघा दी ही, मंदोदरी दी दासी लंघा दी ही। बड़ी दुनिया कट्ठी होई दी चौके च, हत्थ दस्सा दे लोक, हनुमान ब्राह्मण बने दे। दासी ने जाइयै मंदोदरी गी सनाया, "मंदोदरी, कोई पंडत आए दा बड़ा विद्वान, लोकें दे हत्थ दस्सा दा, सारी सारियां गल्लां सच्च दस्सा दा।" ते अजकल चमत्कार गी नमस्कार ऐ। चमत्कार होना चाहिदा ते फिर लोक टुरी जंदे, फिर भीड़ लग्गी जंदी। मंदोदरी आखदी, "उस पंडत गी मैह्ल च बुलाई आ।" दासी गेई, हनुमान गी रावण दे मैह्लें च लेई गेई। मंदोदरी ने अपने बैडरूम उप्पर बठाया, जेह्ड़ा रावण दा बैडरूम हा, उत्थे पंडत गी लेई गेई। आखन लगी, "पंडत जी, मेरा बी हत्थ दिक्खो, मेरा घर आह्ला युद्ध करन गेदा राम कन्नै, ओह्दी जित्त होग जां हार होग?" ते रावण ने जिसलै मंदोदरी दा हत्थ हनुमान दिक्खा दे हे ना, ते हनुमान ने आखेआ कि माता, रावण इन्ने धोड़ी मरी गै निं सकदा जिन्ने धोड़ी राम कोल ओह्दे पड़दादे दा तीर निं जाग। आखदी, "अच्छा, अच्छा, अच्छा, ओह् तीर एह् हा बंदे दा भावे करदे।" मंदोदरी बोली बैठी। ओह् सोचा दी पंडत ऐ, हनुमान, ते हनुमान तीर लैन ते गेदा। ते जनानियें कोल गल्ल छपदी ऐ। आखन लगी, "पंडत जी, में तुसें इक गुप्त गल्ल सनानी आं, कुतै उ'आं बाहर निं करेओ गल्ल। एह् साढ़े दौनें जीएं दी गल्ल ही।" ते हनुमान आखन लगा, "ना, ना, अस पंडत होन्ने आं, पंडत गुरु होंदे, गुरु थोड़े बाहर गल्लां करदे।" उ'न्नै आखेआ, "आओ, तुसें तीर दस्सां कुत्थै ऐ।" हनुमान ने आखेआ, "चल हां, दस्स हां।" जिसलै दिक्खेआ ते रावण ने पावे कन्नै बन्ने दा। हनुमान ने तीर लेआ ते जय श्री राम। तीर लेइयै दुआरी मारी ते चली गेआ राम कोल। आखन लगा, "प्रभु, एह् लैओ तीर ते मारो इस रावण गी।" ते राम ने उस तीर कन्नै रावण मारेआ हा जेह्ड़ा रघु दा तीर सोड़ेआ। उसी ते त्रै पीढ़ियां पैह्लें गै मारी ओड़े दा हा रावण। ओह् शिव जी ने बचाए दा हा। ते उस रघु दे वंश विच राजा अज होए। अज दा जन्म मां दे गर्भ च नहीं, अज दा जन्म धरती विच। अज कुसै मां दे गर्भ च नहीं जम्मे दा। अज कौन है? दशरथ दा पिता। अज दा पुत्र होया राजा दशरथ, ते दशरथ दा पुत्र होया राम। राजे अज दे घर भी संतान होंदी ही। जिसलै संतान होंदी ही, इक दिन राजा अज ब्राह्मणें दी सेवा च लग्गे। बड़ी सेवा कीती उन्नै ब्राह्मणें। अपने गुरु वशिष्ठ कोल गेआ, आखन लगा, "गुरु जी, मेरे घर पुत्तर है नहीं, मैं केह् करां?" गुरु वशिष्ठ ने आखेआ, "राजा, चुप करियै ब्राह्मणें दी सेवा कर, ब्राह्मणें दी सेवा करियै सारियां मनोकामना पूरियां होई जंदियां, क्योंकि ब्राह्मण जेह्ड़ा ओह् नारायण दा रूप।" ब्राह्मण, गौ ते अग्ग एह् भगवान दे मुख चों निकले दे, इस करियै तिन्ने पूजनीय। ब्राह्मण ते गौ ते अग्नि, एह् भगवान दे मुख चों त्रै प्रकट होए, इस करियै तिन्ने पूजनीय। इंदी उत्पत्ति भगवान दे मुख च होई दी। पद्म पुराण च दस्से दा, भगवान ने आखे दा, "ब्राह्मण मेरा ते रूप ऐ, जिसलै अस ब्राह्मण गी प्रणाम करने आं ते मिगी ते प्रणाम।" उस्सै समें गुरु वशिष्ठ ने आखेआ, "राजा, ब्राह्मणें दी सेवा कर, जे पुत्तर लैने न।" राजे अज ने इक साल ब्राह्मणें दी सेवा की, बड़ी श्रद्धा करी राजे ने ते रानी ने पुत्तर वास्ते। जिसलै ब्राह्मणें दी सेवा करदे हे, इक दिन शिव जी ते पार्वती ब्राह्मण ते ब्राह्मणी बनियै राजे दे घर आई गे। ब्राह्मण ते ब्राह्मणी बनी। जिसलै रुट्टी खलाई राजे ने, शैल सेवा कीती, आखन लगा, "प्रभु, दक्षिणा।" ते शिव जी महाराज बने दे ब्राह्मण, आखन लगा, "राजा, दक्षिणा दित्ते बगैर ते रुट्टी खलाई दी बी निं लगदी। इस करियै जिसलै राजा अज्ज दक्षिणा देन लगा ते शिव जी ने आखेआ, "मिगी दक्षिणा ओह् चाहिदी जेह्ड़ी तेरी कमाई होऐ।" आखदा, "महाराज, सारा खजाना मेरा।" उन्नै आखेआ, "जेह्ड़ा राजे कोल खजाना होंदा ऐ, राजे दा निं होंदा ऐ, प्रजा दा होंदा ऐ। जेह्ड़ा एमएलए मिनिस्टरें कोल फंड होंदा, ओह् उं'दा निं होंदा, ओह् लोकें दा होंदा। ओह् लोकें लेई खर्च करने लेई उ'नेंगी दित्ता जंदा ऐ। राजा, जेह्ड़ा राजे कोल खजाना होंदा, ओह् राजे दा निं होंदा, ओह् प्रजा दा होंदा। मिगी ओह् दक्षिणा चाहिदी जेह्ड़ी तूं कमाई, अपनी कमाई दी।" राजे ने गला चों माला खोह्ली मोतियें दी, हीरें दी, आखदा, "महाराज, एह् ते मेरी ना।" उन्नै आखेआ, "एह् बी तेरी ऐ, एह् बी तूं उस खजाने च बनाई दी ऐ। मिगी ओह् दक्षिणा चाहिदी जेह्ड़ी तूं ध्याड़ी लाइयै, मजदूरी करियै, कमाई करियै देगा।" ओह् आम ब्राह्मण थोड़े, ओह् शिव जी ही, पुत्तर इ'यां थोड़े लभदा। दूए दिन राजे दा अहंकार टुट्टी गेआ कि खजाना बी मेरा निं। उन्नै आखेआ, "तेरा ओह् जेह्ड़ी तूं कमाई करगा, मेह्नत करगा।" राजा अज्ज दूए दिन ध्याड़ी लान गेआ, बेस बटाया राजे ने। पैह्ले जेह्ड़े राजे हे, ओह् बेस बटाइयै फिरदे हे। बेस बटाया राजे ने ते अग्गें इक लुहार थोड़ा लेइयै ते लोहा कुट्टा दा। लुहारा दे घर उठी राजा, आखन लगा, "ध्याड़ी लानी।" ओह् लुहार निं पहचानी सकेआ कि भगवान, एह् राजा। उस्सै समें राजे ने एह् गल्ल आखी कि "मी ध्याड़ी लानी ऐ।" लुहारा ने सारी दिन राजे कोल थोड़ा बुहाया। राजे आदमी दशरथ दे पिता कोल सारी दिन थोड़ा बुहाया, हत्थें गी चंडियां पेई गेइयां, शामीं 1 रपेआ दित्ता। ओह् रपेआ लेइयै राजा आया, ब्राह्मण दी दक्षिणा मंगा। ओह् ब्राह्मण शिव जी ही। जिसलै दक्षिणा देन गेआ ते ब्राह्मण गंगा न्हौन गेदा हा, ते जेह्ड़ी पार्वती ओह् घर। आखन लगा, "राजा, ब्राह्मण देवता कुत्थै न, मिगी दक्षिणा देन?" उन्नै आखेआ, "देओ, आपे आई जंदे न।" राजे ने ओह् रपेआ जेह्ड़ा लुहारा कोल लेदा हा ना मजदूरी करियै, उन्नै आखेआ, "दक्षिणा।" उस ब्राह्मण ने ओह् रपेआ लेआ ते इ'यां संडियै मारेआ। उन्नै आखेआ, "एड्डा बड्डा राजा ते 1 रपेआ दक्षिणा देआ।" जित्थै रपेआ उन्नै संडियै मारेआ, पार्वती ने, ब्राह्मणी ने, उत्थै धरती फटी। दिक्खो, हक हलाल दी कमाई ऐ। उत्थै धरती फटी, धरती दे विचों 10 रथ निकले। इक रथ निकलेआ, इक रथ निकलेआ ते ओह् आकाश गी उड्डी गेआ, दूआ बी निकलेआ, उड्डी गेआ, त्रीया बी निकलेआ, चौथा बी निकलेआ, पंजमा, नौ रथ निकली गे, हत्थ निं आए। जिसलै 10वां रथ निकलेआ ना, इन्ने धोड़ी शिवजी महाराज आई गे घर। जिसलै 10वां रथ निकलेआ धरती चों, ओह्दे उप्पर इक निक्का जेहा बालक बड़ा सोह्ना। जिसलै ओह् रथ समेत बालक धरती चों निकलेआ, आकाश उप्पर जान लगा ते शिवजी ने फड़ी लेआ, शंकर भगवान। रथ समेत बालक फड़ेआ, तो शंकर भगवान ने ओह् रथ समेत बालक राजे अज्ज गी दित्ता। "राजा, तेरे घर पुत्तर निं ऐ, एह् पुत्तर मिगी धरती चों मिलेआ ऐ, इसी पाल, जेह्ड़ा पालियै पुत्तर जुआन करना, ओह् बी पुत्तर गै होंदा।" उसलै राजे अज्ज ने उसी पालेआ ते ओह्दा नांऽ दशरथ रक्खेआ, क्योंकि 10 रथें समेत ओह् बालक निकलेआ धरती दे विच। इस करी ओह्दा नांऽ दशरथ होआ। दशरथ दा जन्म ओह् हा, मां दे गर्भ च नेईं होआ। दशरथ दा जन्म धरती दे विच होआ। धरती दे विच होआ। इस करियै राजा दशरथ गी चिट्ठी नेईं पाई राजे जनक ने। बाकी सारे राजे गी चिट्ठी भेजी ही जिसलै सीता दा ब्याह। दशरथ गी नेईं भेजदे, क्योंकि दशरथ बी धरती चों निकले दा ते सीता बी धरती चों निकली दी। 10 रथ समेत जेह्ड़ा बालक निकलने कारण ओह्दा नां ब्राह्मणें दशरथ रक्खेआ। ते ओह् राजे अज्ज गी दित्ता, राजे अज्ज बी उस बच्चे गी पालेआ, ओह्दा नां दशरथ होआ। दशरथ दे घर बी औलाद आई, संतान निकली, त्रै रानियां। ते राजा दशरथ इक दिन गुरु वशिष्ठ दे घर गेआ, आश्रम च गेआ, मंगेआ नेईं, हानी मंगेआ। मंगने आह्ले बंदे कोलू ते देवता बी समझदे। देवता गी पता ऐ इसी किश केह् देना। हून एह् दाते देव दे स्थान उप्पर कथा होआ दी ऐ। दाता ओह् हस्ती ऐ जिन्नै चौलें दे दाने दियां सुन्ने दियां मोहरां बनाई ओड़ियां। एह् ओह् दाता। बोलो दाता रणपत देव महाराज की जय। तुस जय भी बोलो, क्योंकि थुआढ़ा प्यार गै ऐ। बोलो दाता रणपत देव महाराज की जय। माता आलमा की जय। दाता ओह् दाता ऐ जेह्दे स्थान उप्पर तुस बैठे होए ओ, जिन्नै चौलें दे दाने दियां सुन्ने दे रपेऽ बनाई ओड़े। एह् ओह् दाता ऐ जेह्दी जगह पर बेहियै कथा होआ। आखदे न, "वीर पुरा दा अवधो ब्राह्मण ते सीता गर्भ को जाई।" सीता होंदा हा, मंगदे हे पैह्ले ब्राह्मण। "वीर पुरा दा अवधो ब्राह्मण सीता गर्भ को जाई।" म्हीन खड़तोली दी सीता करदा ते धरिया बलोला आई। अवधो ब्राह्मण हे, इक बेचारा गरीबड़ा जेहा, ते मंगदा हा, भोला भाला संत बंदा हा। चार धार मंगियै ते आवा दा हा, जिसलै बलोला च पुज्जा, जित्थै दाते दा देरा ऐ, जेह्ड़ा वीरपुरा दे ख'ल्ल देरा ऐ, जिसलै अवधो उत्थै पुज्जा ते मना च ख्याल आया, "इत्थै फूकेआ रणपत दाता ते सड़ी गई आलमा माई।" इ'यां ख्याल आया कि अज्ज तों 12 साल पैह्ले इत्थै दाता फूकेआ हा ते कन्नै माता आलमा सड़ी गेई ही कन्नै। इ'यां ख्याल आया। अजें ख्याल गै मनै च आया ते अक्खां खोह्लियै सामनै दिखदा ते माता आलमा रसोई करा दी ते दाता ठौकरें दी पूजा करा दा। 12 सालें बाद। एह् लोक मरदे थोड़े न जेह्ड़े सत्यवादी लोक न। जेह्ड़े सत्यवादी लोक होंदे, कदें निं मरदे। एह् सिर्फ साढ़े लोकें दे अक्खें दे औंदे होए दे होंदे, बाकी जींदे होंदे। 12 सालें बाद जिसलै अवधू ने दिक्खेआ ते खूहा दे उप्पर देरा जित्थै बने दा दाते दा, जित्थै रकादे फिरदे, उत्थै महाराज जी दिक्खेआ ते दाते ने धोती चिट्टी पाई दी, चिट्टा कुर्ता पाए दा, पग्ग उप्पर रक्खी दी ते बैठे दा गीता दा पाठ करा दा, सालीग्राम दी पूजा करा दा, माता कोल खिचड़ी बना दी। 12 सालें बाद जिसलै अवधू ने दिक्खेआ, "ओह्, एह् ते दाता ऐ, एह् ते मरी गेदा ऐ, एह् ते सड़ी गेदी ऐ माता आलमा, एह् जींदे इत्थै।" ते बंदा मरे दा लब्भे ते डर ते लगदा भाई, कुसै बी लब्भे। अवधू डरदा मारा खिट्ट बट्टियै नट्ठा। डरदे मारे अवधू नाथा ने खिट्ट बलौला पिच्छे नट्ठा, पिच्छे बापस। एह् ते भूत न, कुतै मारी निं होना। नठदा जंदा, नठदा जंदा। दाता आखा दा, "मां, एह् उ'ऐ अवधू जेह्ड़ा मेरे कन्नै बेहियै रुट्टी खंदा।" कट्ठे बेहियै रुट्टी खंदे हे। दाता इन्ना दानी ही, दाता इन्ना दयालु ही, कोई बी साधु ब्राह्मण घरा भुक्खा नेईं रौह्न दिंदा। गरीबें दा आसरा। दाता उसी आखदे जेह्ड़ा देने आह्ला होऐ। दाता ओह् होंदा जेह्ड़ा देने आह्ला होऐ। कोई बी गरीब, दुखी, बेसहारा, तुस दिक्खो, दाता किन्ना दयालु बंदा हा, किन्नी दया हा कि ओह्दे दांद बन्नी ले, दांद छड़ाने लेई पूजा छोड़ियै नट्ठी। इन्नी गौ ब्राह्मण दा भगत हा दाता। दांतें गी छड़ाने लेई ते गेआ ओह्। ते जिसलै नठदा अवधू, दाता आखा दा, "मां, एह् ओह् अवधू जेह्ड़ा रोज रुट्टी खंदा हा मेरे कोल बेहियै, अज्ज डरा दा ई। तूं रुट्टी पा द'ऊं थालियां ते में फड़ी आह्नना।" धन्न दाता रणपत देव जी दी कथा। दाता दौड़दा गेआ, अवधू खिट्ट बट्टियै नट्ठा दा, दौड़ी दौड़ियै फ्हियै, दौड़ी दौड़ियै फ्हियै, आन चेठा दादा अग्गें खड़ोते दा, चिट्टे कपड़े पाए दे, चिट्टा दुद्ध रंग दादे ने इत्थूं बाह्मां दा फड़ेआ, उन्नै आखेआ, "ओ अवधो, ओह् सदाई होई गेदा। मड़ा, मिगी मिले बगैर तूं रौंह्दा नेईं ही। अज्ज केह् होई गेआ तुगी? साह् चढ़े दा, कंबा दा, सोचा दे ते मरी गेदा ऐ।" महाराज जी, दादा जींदा, जींदा ते लक्खें लोकें दियां इत्थै कामनां पूरियां होआ दियां। दादा उसी बाह्मां दा फड़ियै जिसलै लेआंदा ते अग्गें महाराज जी माता गी आखदा, "मां, पा हां द'ऊं पत्तलें च रुट्टी।" पाई खिचड़ी, खिचड़ी दे बिच्चों इ'यां वासना आवा दी, इ'यां वासना आवा दी, जि'यां कोई स्वर्ग दा खाना होंदा। स्वर्ग दे खाने च वासना होंदी। ते है गै स्वर्ग च भूड़े चों आए दे हे। जिसलै द'ऊं पत्तलें च रुट्टी पाई, अवधू दिक्खा दा, भूतें दे खाने च ते वासना निं होंदी, एह् ते वासना आवा दी बड़ी, बड़ा खुशबू, बड़ी वासना। ते डरदा खा दा, निं भी कुतै मरी निं जा। खैर, ओह्दी जगह अस बी होंदे, अस बी डरदे, भाई, मरे दा बंदा लब्भे ते डर ते लगदा। उस्सै समें एह् गल्ल आखदा, दाता आखदा, "खा अवधो।" दाते ने सोचेआ, बेचारा मंगी मंगियै उम्र बीती गेई ऐ, चलो हून इसी मालो माल करी ओड़चै। बोलो दाता रणपत देव महाराज। जिदी गरीबी दाता कटदा ना, मिंट सकैंड च कट्टी ओड़दा। कोई मन्ने ते स्हेई, कोई ओह्दे चरणें ते लग्गे, बंदा ओह् गरीब निं रेही सकदा जेह्ड़ा दाते दे चरणें लगदा। गरीबड़ा ओह् मरा दा जेह्ड़ा दाते गी नेईं मन्नदा। उस्सै समें महाराज जी, जिसलै दाता आखा दा, "खा अवधो," अवधो सोचा दा, "हून केह् करां, नेईं खन्ना तां बी मरे दा ते खन्ना तां बी मरे दा।" पर खा दा, डरदा डरदा खा दा। जिसलै खाद्धी रुट्टी, आचमन कीता, ते फिर दाता आखा दा, "मां, एह् जेह्ड़ी बची ऐ ना रुट्टी, इसी देई ओड़ निक्के निक्के बच्चे ने, बेचारा खाई लै, एह्दे बच्चे बी खाई लै।" ते अवधू ने सोचेआ, "मी ते मरी जाना हून, क्योंकि भूतें दा खाना, ते मी टब्बर की मारां?" ओह् लैंदा, बन्नी लैंदा गंढी, इ'यां परने दी गंढी बन्नी लैंदा, पर बिच मना च एह् कि अग्गें जाइयै सुट्टी ओड़ङ, अग्गें जाइयै सुट्टी ओड़ङ, बन्नी लैंदा डरदा। जिसलै गंढ बन्नियै ओह् खिचड़ी गंढी ब'नदा ते चली पौंदा। जिसलै सरूपें दे ओह्ले पुजदा ते आखदा, "मी ते मरेआ, टब्बर की मारां?" इ'यां गंढ खोलदा, जिसलै सुट्टदा ना, ते ओह् हीरे जवाहरात बनियै सुन्ने दे रपेऽ बनियै मारदा। बोलो दाता रणपत देव महाराज, माता आलमा की। कौन आखदा मरे दा? सत्यवादी बंदे नहीं मरदे, मरदे झूठे लोग। आखदे उस्सै समें दिखदा ओह् रपेऽ बनी गे, लगदा चुन्न। दाता ओह्दी गरीबी कट्टा दा ऐ, दाता ओह्दी दलिद्दरता कट्टा दा ऐ, कि एह्दा मंगना बंद कर देओ। लेकिन महाराज जी, उस्सै समें लगदा चुन्न, आखदा, "दाता, सच्च तू भगवान आ।" फिर रोया, अत्थरू बगे, "दाता, तू भगवान आ। मी तुगी पहचानी नहीं सकेआ, तू भगवान, तू मुरली आह्ला।" चुनदा, पैसे कट्ठे करदा ऐ, फिर दौड़दा उत्थे जित्थे खाद्धी दी ही। सोचदा उत्थे खिचड़ी पेई दी ही, ओह् बी चुक्की लैना, ओह् बी रपेऽ बनी गेदे होने। जिसलै जंदा खूहा पर ते ना माता ते ना दाता। बोलो दाता देव महाराज। वाह। उत्थे पानी डुल्ले दा होंदा कक्ख निं। जिसलै दिखदा निं लभदे, फिर रोंदा, आवाजां मारदा, "दाता दर्शन दे, दाता दर्शन दे। मी तुगी पहचानी निं सकेआ, तू ते कोई रब्बी पुरुष आ, तू ते कोई रब्ब दा रूप आ।" आकाशवाणी होई, उन्नै आखेआ, "अवधो, हुन तेरा मेरा मिलना गेआ जी, इत्थे निं, हुन तेरा मेरा मिलना गेआ जी होग। इ'यां कर, एह् तुगी माया दित्ती ऐ, जा अपनी बी गरीबी कट्ट, ते हुन इ'यां कर, गेआ जी मिलग तुगी।" ते जाइयै सनेहा देआं देवी शुक्रा गी, 12 बरे तुगी होआ बलगदे, सती कि'यां निं होई? दिन दिन चाड़क चूड़े चढ़दे, निंदेआ करे लोकां। हून लोक निंदेआ करा दे न, 12 साल बीती गे न, लोक आखा दे, "ओह् ब्राह्मण मारी ओड़ेआ तां केह् होई? केह् करी लेआ?" बड़ी निंदेआ होआ दी ऐ। ते जा हून तू इ'यां कर, देवी शुक्रा गी आख सती होई जा, फिर मी दस्सां कि पाप केह् होंदा। इन्नी गल्ल दाता आखी आ, पर हून कु'न ऐ गरीबा दी मन्ना दा बेचारे दी? अवध गेआ, आखा दा दाते ने बड़ी माया देई ओड़ी ऐ, बड़ी माया। इन्नी माया भी केह् करग? चलो, मी थोड़ी घर दिन्ना, थोड़ी जाइयै सोचन लगा, इं'दे कुसै ने पिंड पानी नहीं दित्ते दे। सड़ियै मरी दी ऐ माता, इं'दे कुसै ने पिंड नहीं दित्ते। होई सकदा भड़का दे होन। ते दाते ने इन्नी किरपा मेरे पर कीती ऐ, चलो, मी इं'दे पिंड देई आना। गेआ जी जाइयै ते इं'दी करनी करी आना। कैली उसलै मरने दे बाद इन्नी दैह्शत फैली गेदी ही। दे मारे दाते दा नांऽ नहीं लैंदे पे अस। असें नहीं मारी, इन्नी दैह्शत फैली गेदी ही पापियें दी। कु'न हा पिंड देआ दा? उ'न्न मरना, केह्ड़ा पिंड दिंदा? सोचदे दाता मारी ओड़ेआ, तुसें छोड़ो हून जेह्ड़ा दाते दी करनी करे। डरदे मारे कोई इन्ना नांऽ नहीं लैंदा, पर अवधू ने सोचेआ, दाते ने मिगी तारेआ ऐ, चलो, मी ओह्दे पिंड पानी करी आना। बेचारा चलदा, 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 चलदा जिसलै गेआ जी पुज्जा, पता नहीं कि'यां पुज्जा होना। जिसलै गेआ जी पुजदा, अग्गें बड़ी बड्डी पग्ग बन्नी दी ते दाता गेआ जी सीढ़ियें पर गदाधर दा मंदर। बोलो गदाधर भगवान की जय। गदाधर मंदर दे अग्गें जेह्ड़ियां सीढ़ियां ना, दाता उत्थै बैठे दा ऐ, चिट्टा दंत। जिसलै दाता उत्थै बैठे दा आखा दा, दाता लग्गा। महाराज जी, गेआ दी पौड़ियें पर दाता पुज्जी गे। रामचंद्र फरमाया, "रमुआ, औचे तीरथ नाई।" हैं? राम जी कन्नै गल्लां होंदियां हां। रामचंद्र फरमाया, "रमुआ, औचे तीरथ नाई।" कन्नै दाता, कन्नै शुक्रा, कन्नै आलमा। पैह्ला तीरथ रणपत दाता गुप्त गंगा च न्हाई। उत्तर में एह् बी इक बड़ी बड्डी गंगा, एह् बी कथा तुसें सनांगे, गंगा कदूं आई, किन्नी पुन्न बनाई परमंडल आह्ले। एह्दी बी बड़ी बड्डी। पैह्ला तीरथ दाते ने इत्थै, में आखा दा जिसलै अवधू दिखदा दाता, दाता आखदा, "दे हून इत्थै मेरे पिंड, दिक्ख फिर मेरी लीला।" अवधू दाते दे पिंड दिंदा, माता दे पिंड दिंदा। ते दाता आखदा, "अवधू, साढ़े दे पिंड देई ओड़े, देवी शुक्रा दा दे।" आखन लगा, "दाता, मोए गेदे पिंड लगदे ते जींदे दे लगदे नहीं। मी ते शुक्रा गी घर जींदा गेआ हा बेचारा घर, अवधू शुक्रा देवी गी सनाया कि दाता मिगी खूहा पर मिलेआ, ओह् इ'यां इ'यां आखा दा, देवी शुक्रा आखा दी, इसी बाहर कड्ढो धक्के मारी। इसी लब्भा दाता, सानू की नहीं लब्भा?" इ'यां ठगने लेई आई ऐ। नेईं, जिसलै बेचारे दी पेश गई ते उ'न्नै सोचेआ, मेरी ते इत्थै मनोनी निं ऐ। ते कुदरती गै जिसलै सुख आई जान ते बंदा दुखी भुल्ली जंदा। बेचारा चुप करियै चली गेआ, इत्थै मनोनी निं ऐ। जिसलै मनोनी निं ऐ, स्वर्ग पंघूड़े दे बिच माता आलमा ते दाता बैठे दे न। ते देवी शुक्रा जेह्ड़ी ही ना, उ'न्न केह् करना कि चौनें पावें दे ख'ल्ल सुआह् धरनी। स्हेलियें स्हूलियें दस्सना, तेरे सुन्ने मैह्ल पेदे न, भूतें डेरा लाए दा। ते तू चौनें पावें दे ख'ल्ल सुआह् धरी। ते फिर सेई जाया दीया बालियै, फिर तुगी भैड़े सपने निं औङन। ते ओह् जिसलै चौनें पावें ख'ल्ल सुआह् धरी ना, ते महाराज जी, पंघूड़े, दादा ते माता बैठे दे न स्वर्ग लोक च, ओह् पंघूड़े दे बिच सुआह् प्राप्त होई। सुआह् धरी इत्थै, ते जाइयै सुआह् पंघूड़े बिच बैठे दे माता आलमा दाता, उत्थै सुआह् जाइयै प्राप्त होई। ते उसलै माता आलमा दाता आखदा ऐ, "दिक्ख माता, तेरी नूंहां दे चाले सानू भूतें संग लाई। हैं? दिक्ख तेरी नूंहां दे चाले, भूतें संग ही सानू ला दे, सुआवां धरी धरियै सवा दिया।" बोले दाता वचन करे जिन, माता गी गल्ल सनाई, दे आज्ञा मेरी शीलावंती माता, मैं आवां वीरपुर जाई। स्वर्ग च दाखल। माता सोचदी, दाता इस मौके गुस्से च ऐ। माता आखदी, "तूं निं जाना, मैं जन्नी, मेरी नूंह ऐ।" अद्धी राती पिछले बेल्ले माता वीरपुर आई। वीरपुरा च औंदे माता ने सुत्ती दी नूंह जगाई। उट्ठेआ नूंहें बालेआ दीया, घर फिरी गई आलमा माई। हैं? माता आलमा क्रोधा च औंदी ऐ, भित्तें दुआथड़ मारदी, संगल जंदे त्रुट्टी, गुत्ता दा फड़दी नूंहां गी। आखदी, "12 साल होआ बलगदे, तूं सती कि'यां निं होई? दिनें दिनें चाड़क चूड़े चढ़दे, निंदेआ करे लोकाई।" लोक निंदेआ करा दे न, केह् करी लेआ ब्राह्मण मारी ओड़ेआ, केह् करी लेआ माता सड़ी गेई। दुनिया निंदेआ करा दी ऐ, जल्दी सती हो। ते इ'नें दरालियें जाइयै हत्या लगी। फिर माफी मंगदी ऐ, "शुक्रा, मिगी अज्जा दा दिन देई ओड़, सवेरे में सती होई जाना।" कथा बड़ी सुंदर कथा ऐ, बड़ी सैल कथा, दाते देव दी अमर कथा, बड़ी सोहनी कथा। तो ओह् दाता हा महाराज जी, जिन्नै चौलें दे दाने दे हीरे बनाई ओड़े। हैं? जिसलै पिंड दिंदा ते उत्थै अबदो, ते दाता केह् करदा? गरीब ब्राह्मण मंगी मंगियै खाने आह्ला, दाते ने सोचेआ एह्दी दलिद्दरता कट्टी ओड़ो। उस्सै मौके दाते ने अबदो गी पग्ग लेई दाते ने ते अबदो दे सिरा पर रक्खी। दाते ने आखेआ, "अज्ज उप्परा तुगी ब्राह्मण उप्परा बी हून योगी बनान लगा। जा मेरा यश गायां, मेरी कथा सनायां। तेरे घर कदें रुट्टी दी कमी निं रौह्ग।" ते बाकी जेह्ड़े नाथ कथा सनांदे ना दाते दी, उं'दे घरै कदें रुट्टी दी कमी निं। ओह् नाथ भुक्खा मरा दा जिसी दाता औंदा निं। कदें कुसै गी दाता औंदा होऐ ना, मालो माल होई जंदा ओह् बंदा जेह्ड़ा दाता सनांदा। उ'न्नै आखेआ, "जा, मेरे परिवार गी मेरी कथा सनायां जाइयै, ते तुगी ग्यासन दी कमी निं रौह्ग, तुगी रुट्टी दी कमी निं रौह्ग। जद तक सूरज चन्न धरती रौह्ग, तेरियां पीढ़ियां खंदियां रौह्ङन, जे तू मेरी कथा सनागा।" आखदा, "दाता अनपढ़ बंदा, क ख निं जानदा, साई अनपढ़ ऐ, मिगी तेरी कथा, तू ते भगवान आ। दाता, तू ते मुरली आह्ला, तेरी कथा में कि'यां सनाई सकना अनपढ़ बंदा?" उ'न्नै आखेआ, "चिंता निं कर।" बाद नूं जिसलै अबदो ने मूंह बाकेआ, दाते ने ओह्दी जीभा पर सरस्वती बिठाई ओड़ी। अबदो गी पूरी कथा चेता होई, पूरी कथा याद आई। ओह् दाता महाराज जी मिंट सकैंट च कम्म करदा लोकें दे, मिंट सकैंट च। ऐवें दुनिया सदाई होई दी फिरा दी ऐ। अजें बी ओह् पावर ऐ ओह्दे च, सिर्फ साढ़ी आस्था नहीं है। उस्सा समें जा हून मेरे परिवार गी मेरी कथा सना करेआं, जेह्ड़े मेरे घर ना, उत्थै मेरी कथा सनायां। आखन लगा, "दाता, 2 साल लग्गी गे मिगी औंदे, ते 2 साल त्रै लग्गी जाने जंदे, खरे रस्ते च मरी जां, कथा तेरी कुत्थूं सनानी?" पैदल लोक जंदे हे, एड्डे एड्डे दरेआ लंघियै जाना। दाते ने आखेआ, "चिंता निं कर, बौह् मेरे पट्टा पर।" महाराज जी, गया जी कुत्थै? इत्थूं 2500 किलोमीटर ऐ। ते ट्रेन बी त्रिये दिन पुजदी ऐ। इ'यां पट्टा दे उप्पर दाते ने बठाया उसी, ते पग्ग रक्खी सिरा पर, जोगी ब्राह्मण उप्परा बनाया जोगी। दाते ने रुट्टी लाई दी ऐ महाराज जोगी। अबदो दी रुट्टी लाई, और केइयें दी रुट्टी ला दा तां दाता हो। ओह्दी निं रुट्टी लाई उ'न्नै। इत्थै पट्टा पर बठाइयै इ'यां पट्ट ल्हाया, मिंटें च अवधू गी उत्तरबैह्नी सुट्टी ओड़ेआ। मिंटें सकिंटें च। ज्हाज बी इन्नी तौले नेईं पजांदा जिन्नी तौले दादे ने अवधू गी इत्थै सुट्टी ओड़ेआ। जिसलै दिखदा, ओहो, एह् ते उत्तरबैह्नी। मी तां गेआ बी नेईं गेआ जी, मी ते इ'यां सुपने च गै गेआ जी होई गेआ। आखना मुड़ियै जन्ना, मुड़ियै चली पेआ, सिद्धा हा बेचारा, सिद्धे सादे गी दादा लभदा, चलाकें गी थोड़े लभदा, चलाक कक्ख निं खटदे। चली पेआ, फिर जिसलै जान लगा ना, ते दादे ने आखेआ, "माता, एह् सदाई होई गेदे।" उल्लै दादे ने दर्शन दित्ते, उन्नै आखेआ, "अवधू, कुत्थै जा ना?" आखदा, "महाराज, गेआ जी।" उन्नै आखेआ, "पिंड देई गेआ ऐ। चल, तूं मेरा जश गा, मेरी महिमा गा, तुगी कदें रुक्की दी कमी नहीं होग। जिसी तू धागा देई ओड़गा मेरे नां दा, ओह्दा बी दुख कटोई जाग। जिसी तू मेरे नां दी बभूत देई ओड़गा, ओह्दा बी दुख कटोई जाग।" तां आखदे ना, दादे दी बरनोली च आखदे न, "कच्ची तंद ते खाक दा चुड़का, जो कोई माने उसका भी भला, जो कोई ना माने उसका भी भला।" है इ'यां सुआह जेही लगदी ऐ, 100 रोग कट्टी ओड़दी ऐ सुआह दादे दी। है इ'यां कच्ची तंद जेही लगदी ऐ, चिट्टा धागा, 100 बमारियां कट्टियै परे सुट्टी ओड़दा ऐ। ऐसी वरदान ऐ दादे दा। उस्सा समें महाराज जी, फिर दादा देव आखदे न, सुर्ग लोकें च जिसलै कीता ध्यान दादे, ते उसलै देवी शुक्रा परमंडल जाइयै सती होआ दी, चिखा पर बैठी दी हवन करदे करदे। स्वर्गा च दादा दिक्खा दा, माता दिक्खा दे न, उस चिता च इक कोला चुक्केआ, इक कोला दादे ने, 22 मंडियां दराला, 22 मंडियां दराला लट लट करदी बलना शुरू होई। कोठे दे दाता काठ फूकदा ते बरगे सड़दे नाई, पटारें दे दाता पटार फूकदा ते टल्ले सड़दे नाई। हाहाकार मची गेई महाराज, हाहाकार मची गेई। सफदे फिरन, नठदे फिरन, "ओ दाता आई गेआ, दाता आई गेआ।" दाते देव दी कथा बोलो, दाता रणपा देव महाराज की जय। बड़ी महिमा दाते दी महाराज। तो अज्ज समां होई गेआ मता ज्यादा, क्यों कि दाते दे स्थान पर बैठे दे आं। दाते देव दा गुण नहीं गागे ते फुलका कुत्थों खागे? एह् जेह्ड़ा फुलका लब्भा दा, ओह्दे पिच्छे ते लब्भा दा, ओह्दे पिच्छे गै फुलका लब्भा दा ई, ते ओह्दे पिच्छे गै टुकड़ा लब्भा दा ई, ते ओह्दे पिच्छे गै मासा इज्जत लब्भा दी ऐ। बोलो दाता रणपा देव महाराज की जय। तो इस करियै अस ओह्दे वंश च असें निं ओह्दा गुण गाना ते कु'न गाना? जे सढोतरें गी निं पता ऐ ओह्दे महिमा दा, जिसी नेईं पता ओह् कदें सुखी निं रेही सकदा। हर सढोतरे गी अपने दाते दी महिमा दा पता होना चाहिदा। अपने बच्चें गी कथा सनाओ दाते दी, कि साढ़ा दाता एह् चीज ऐ। ते फिर बंदे दी आस्था जुड़दी, बच्चें दी आस्था जुड़दी, मालो माल होंदा जेह्ड़ा दाते दी सेवा करदा, ओह् कदें गरीबड़ा निं रौंह्दा। बड़े लोक तारी ओड़दे, ओह् देने आह्ला, खु'ल्ला देआ दा कलयुग दे बिच। ओह्दा नांऽ गै दाता, दाता उसी आखदे जेह्ड़ा देने आह्ला होंदा। बोलो दाता रणपा देव महाराज की जय। माता आलमा की जय। माता शुक्रा की जय। अवधूनाथ की जय। बाबा लद्दा की जय। तो थोड़ी थोड़ी दाते दी भी आशीर्वाद लै करें, दाते दा भी आशीर्वाद लै करें, क्योंकि दाते दी भी अमर कथा है। तो अज्ज कथा गी इत्थै विराम। दिन त्रै होई गे, दिन त्रै गै रेही गे, पता नहीं लगना कुसलै मुक्की जाना। हां भाई, कल इत्थै दाते दी महिमा गानी ऐ सामी नाथें, नाथ औग, कन्नै चौकी होग दाते देव दी स्थान दे उप्पर, ते कन्नै दाते दी महिमा सुनगे। में बी दाते गी बड़ा मन्नना, बहुत ज्यादा। तो दाते दा आशीर्वाद कल लैगे, कन्नै दाते दी कथा सुनगे, कन्नै दाते दी महिमा सुनगे, कन्नै दाते दा कोई जेह्ड़ा वाक निकलग, कोई साढ़े कोल गलती होआ दी होग, ते ओह् बी दाते देव गी पुछगे कि महाराज जी, अस गलतियें दे पुतले आं, साढ़े उप्पर आशीर्वाद रक्खेओ, क्योंकि तुस ब्राह्मण देवता ओ, भगवान ओ तुस। तो कल 8 बजे, 8 बजे, 8 बजे कल तुसें 5 बजे कथा मुक्की जानी, लंगर खाइयै घर चलियै फराटी फराटी मारियै ते फिर दाते आई जाओ। कल में बी इत्थै रौह्ना, क्योंकि दाते दी महिमा सुनगे, दाते दे चरणें च हाजरी लागे, कन्नै चौकियां होङन, कन्नै दाते दी कथा सुनगे। 8 बजे खोह्लियै 11 बजे सिद्धा 2 घैंटे दाते दा। में वीरपुर सतवाह करदा हा हर साल। ते में दिनें दाते दी कथा, दिनें भागवत कथा करदा हा, ते रातीं में नाथियें गी ब्हाली लैंदा हा। दो चार नाथ हून मरी गे न सारे बेचारे। सारे नाथियें गी रातीं बठाना ते रातीं उं'दे कोलू दाते दी कथा सुननी। दिनें भगवान दी कथा ते रातीं दाते दी कथा। 7 दिन में उत्थे इस लालचा च रौह्ना कि दाते दी कथा सुननी। में मकेरियें सतवाह करा दा हा ते में जित्थे सतवाह करना, दाते दी जै बोलना, क्योंकि ओह्दे पिच्छे गै सानूं टुकड़ा लब्भा दा। में आखचै, साढ़ी कोई औकात नहीं ऐ, साढ़ी मासा औकात ऐ ते दाते पिच्छे ऐ। अस सरेआं मांगने आं। ते में जित्थे भी सतवाह करने जन्ना, में दाते दी जै बोलना। ते मकेरियें में सतवाह करा दा हा, ते जिसलै में दाता रणपत देव दी जै बोली ना, ते महाराज जी, कुछ लोक मेरे कोल आइयै आखन, "महाराज, तुसें दाते रणपत देव दी जै बोली, थुआढ़े केह्?" में आखेआ, "साढ़े कुल देव न।" आखन लगे, "महाराज जी, अस बी है कोई 35 घर उत्थे संडोत्रे दे निकले, सिर्फ दाते दी जै बोली, 35 घर संडोत्रे दे निकली पे उत्थे।" बहुपुर, मीरपुर, ओह् सारे फिर उत्थे लग्गी दाते दी महिमा। दाते दी ऐसी महिमा सनाई, ऐसी महिमा, महाराज जी, तिन्न चार ग्राम पंजाब च मिगी मिले जेह्ड़े संडोत्रे, पराने संडोत्रे उत्थे रौंह्दे। हाजीपुर, तलवाड़े आह्ली साइड, तूरां, मकेरियां, बड़े जित्थे जित्थे में जन्ना, दाते दी बड़ी बड़ी दूरा सिद्धा महिमा महाराज। तो में तां सना दा, में जित्थे जन्ना, पैह्ले ओह्दी जै बोलना ते फिर कम्म कोई शुरू करना। ते ओह्दे पिच्छे जो टुकड़ा लब्भा। तो कल असें दाते दी इत्थे महिमा सुननी ऐ, मजा आई जाना, नंद आई जाना। ते तुसें बी सारे कम्म काज मुकाइयै ते दाते दे दरबार च चरणें च आई जाना। दाता बड़ी बड्डी हस्ती आ, इसी खूब मन्ना करो, खूब मन्ना करो। दाते बगैरा कोई कम्म शुरू गै नहीं करा। पैह्ले मत्था टेका, बच्चें गी आखना, "जाओ पैह्ले मत्था टेको, दिक्खेओ, बैह् जा, बैह् जा होई जाओ।" इ'यै लेहा देवता कलयुग च कोई नहीं लब्भना महाराज, जेह्ड़ा तली पर सरेआं जमांदा। तो इस करियै कल दाते दी महिमा भी गानी ऐ, ते कल अस इत्थे गै दाते दी महिमा सुननी ऐ, क्योंकि दाते दी कथा दा में बड़ा भुक्खा। दाते दी कथा में बड़े प्रीत कन्नै सुनना। ओह् ते में ज्वाला माता सतवाह करना, ज्वाला माता मंदर दे विच। तो उसलै बेचारा गनी श्याम भी जिंदा हा। गनी श्याम दा ते मेरा बड़ा प्रेम हा, बड़ा ज्यादा प्रेम, क्योंकि ओह् मिगी निक्का भ्राऽ ते ओह् बड्डा भ्राऽ। ते जित्थे मी कथा करनी, पंजमें दिन में गनी श्याम गी उत्थे बुलाई लैना, फिर 2-3 दिन उ'नें मेरे कोल। तो में गनी श्याम गी आखेआ, महां, "गनी श्याम यार, इत्थे ज्वाला माता कथा होआ।" ते बेचारा आया, फिर असें इक ढोल कन्नै लेई, नाथ कन्नै लेई। दिनें कथा करनी, रातीं दाते दी महिमा सुननी। आश्रम ऐ मेरा, उत्थे भी मैं दाते दी स्पैशल महिमा सुनना, क्योंकि दाता दाता महाराज, दाते जेहा कोई सच नहीं आता। दाते दी बड़ी, आपे थोड़ी थोड़ी तुसें दाते दी आशीर्वाद दुआ करके ते कल ते असें लैना गै लैना। ते आओ, हून पंडित जी आरती कर लैंदे न, दो टप्पे भजन गाई लैंदे। कल साढ़े डाक्टर साहब आखा दे हे कि महाराज तुसें भजन नहीं गाया ते मजा नहीं आया, तो इस करियै आओ दो टप्पे गाई लैंदे आं भजन। हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ਏ। जे हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ਏ। जे हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा। यार, नच लो दाते दे दरबार च, कोई मना नहीं है। जाओ, ताड़ी मार के नच्चना नच लो। हरि बोल, श्री राधे। जय हो। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। शर्म नहीं करनी, शर्म नहीं करनी। हरि बोल, जय हो। जय हो। नच्चना पैंदा, नच्चना पैंदा। सुरा दे सामने नच्चना पैंदा। गुरां दे दुआरे नच्चना पैंदा। शाम दी खातर नच्चना पैंदा। जाओ नच्चना, हरि बोल। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा। जय हो। हरि बोल। जय हो। जय हो। हरि बोल। जद शाम नाल यारी हो जांदी, जद शाम नाल यारी हो जांदी, लोक लाज परवाह ना रैंह्दी। जय हो। लोक लाज परवाह ना रैंह्दी। जद प्यार हो जाए सरेआम ते नच्चना पैंदा ਏ। जब प्यार हो जाए सरेआम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ਏ। जय हो। हरि बोल। हरि बोल। जय हो। श्री राधे। हरि बोल। जय हो। जय हो। जद आप मिलाए अखियां तो अथरू बग जांदे। जब आप मिलाए अखियां तो अथरू बग जांदे। लोकी कमली कमली आखण लग जांदे। लोकी कमली कमली आखण लग जांदे। जब प्यार हो जाए सरेआम ते नच्चना पैंदा ਏ। जब प्यार हो जाए सरेआम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा। जय हो। हरि बोल। जय हो। हरि बोल। जद सुरा दे दुआरे अज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। गुरां दुआरे विच घुंघरू पा के। ओ नच नच के नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। के नेईं थुक्कना, पैरां बिच घुंघरू पा के। कोई अपने गुरा लेई हार बनानियां, ए अपने गुरा लेई हार बनानियां। हार पुआ के अज्ज नच्चना, पैरां बिच घुंघरू पा के। जय हो। हार पुआ के अज्ज नच्चना, पैरां बिच घुंघरू पा के। नच नच के नेईं थकना, पैरां बिच घुंघरू पा के। शाम नाल यारी हो जांदी, शाम नाल यारी हो जांदी। लोक लाज परवाह ना रैंह्दी, ओ लोक लाज परवाह ना रैंह्दी। जद प्यार हो जाए सरेआम ते नच्चना पैंदा वे। जब प्यार हो जाए सरेआम ते नच्चना पैंदा वे। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा वे। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा वे। हरि बोल। हरि बोल। हरि बोल। हरि बोल। जय हो। बोलो शंकर भगवान की जय। दादा रणपत देव महाराज की जय। हुन सारे खड़े होइयै भगवान दी पवित्र आरती करी लैओ। ओह्दे बाद च लंगर प्रसाद बने दा, ओह् सांभी लैओ। हे गिरधर तेरी आरती गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्याम सुंदर तेरी आरती गाऊं। श्याम सुंदर तेरी आरती गाऊं। आरती गाऊं प्यारे तुमको मनाऊं। आरती गाऊं प्यारे तुमको मनाऊं। हे गिरधर तेरी आरती गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे। मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे। प्यारी बंशी मेरो मन मोहे। प्यारी बंशी मेरो मन मोहे। देख युगल छवि हरि जाऊं। देख युगल छवि हरि जाऊं। गिरधर तेरी आरती गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। चरणों से निकली गंगा प्यारी। चरणों से निकली गंगा प्यारी। जिसने सारी दुनिया तारी। ओ जिसने सारी दुनिया तारी। मैं उन चरणों के दर्शन पाऊं, मैं उन चरणों के दर्शन पाऊं। बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। संग में सोहे वृषभानु दुलारी। संग में सोहे वृषभानु दुलारी। श्री ललितादिक सब सखियां प्यारी। ललितादिक सब सखियां प्यारी। मैं उन चरणों के गुणगान गाऊं, मैं उन चरणों के गुणगान गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री बांके बिहारी तेरी दास के प्यारे तुम हो। श्री हरि दास के प्यारे तुम हो। मेरे मोहन जीवन धन हो। मेरे मोहन जीवन धन हो। वास सदा गुरु चरणों में पाऊं। वास सदा गुरु चरणों में पाऊं। श्री रास बिहारी तेरी आरती गाऊं। श्री रास बिहारी तेरी आरती गाऊं। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। 12 ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। 49 शक्तिपीठों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि सुखदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। की जय। की जय। ग्राम देवता की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय।